हां जी, सारे कोला पैह्ले सारे सुनने आह्लें गी अंतर्राष्ट्रीय महिला दिन दी बड़ी बड़ी, बड़ी बड़ी, बड़ी बड़ी निग्घी निग्घी मबारक। अज्ज असें इस दिन दे उपलक्ष च इक बड़ी खास गोश्ठी रक्खी दी ऐ। पवन जी, मी अपनी शक्ल निं ऐ लब्भा दी, केह् गल्ल ऐ? कुसी? लब्भा दी सर। लब्भा दी सर, सारें लब्भा दी। चलो ठीक ऐ, तुसें लब्भा दी ऐ फिर ठीक ऐ। हां, तुस घबराओ निं सर। हां जी, नेईं घबरांदा। में सारें गी इक बारी में परतियै अंतर्राष्ट्रीय महिला दिन दी बड़ी बड़ी बधाई दिन्ना, मुबारक दिन्ना। अज्ज असें इक खास कार्यक्रम दे उपलक्ष च रक्खे दा ऐ और ओह् कार्यक्रम ऐ, पता बी निं। प्लीज आपस च गल्लां नेईं करो, मेहरबानी करियै। ओह् खास कार्यक्रम ऐ। अज्ज असें इक डोगरी महिला गोश्ठी रक्खी दी ऐ, कवि गोश्ठी। एह्दे च अट्ठ साढ़ियां कवित्रियां हिस्सा लै करदियां न। और खास गल्ल एह् ऐ कि अज्ज दी इस गोश्ठी च पद्म श्री श्रीमती पद्मा सचदेव होर बी हिस्सा लै करदियां न। और एह् साढ़े लेई बड़े आदर दी और बड़े आनर दी गल्ल ऐ। हाली तक उ'नें साढ़े कन्नै ज्वाइन निं कीता। ज्ञानेश्वर होरें सनाया ऐ जे उं'दी तबीयत थोह्ड़ी ठीक नेईं ऐ हाली चला दी, लेकिन ओह् असेंगी बिच आनियै ज्वाइन करी जाङन। एह्दे इलावा जि'नें जि'नें अज्ज दी इस गोश्ठी च हिस्सा लैना ऐ, ओह् जि'यां में तुसेंगी दस्सेआ ऐ, पद्म श्री श्रीमती पद्मा सचदेव, श्रीमती उषा किरण किरण, श्रीमती विजया ठाकुर, श्रीमती चंचल भसीन, श्रीमती प्रोमिला मन्हास, श्रीमती रितु सिंह, श्रीमती स्वतंत्रता, सुश्री हीना चौधरी। और इस अज्ज दी इस गोश्ठी दा पूरा संचालन और इसगी चला करदियां न श्रीमती प्रोमिला मन्हास जी। और एह् जेह्ड़ा कार्यक्रम तुस सामनै दिक्खा करदे ओ, एह्दे पिच्छे जेह्ड़े इसगी कोआर्डिनेट करा करदे न और जेह्ड़े सारी गल्लें दा, टैक्नीकल गल्लें दा ख्याल रक्खा करदे न, ओह् न श्री पवन वर्मा जी। तुं'दा सारें दा इस गोश्ठी च बड़ा निग्घा स्वागत ऐ। एह्दे कन्नै गै स्वागत ऐ जेह्ड़े सारे साढ़े सुनने आह्ले न, जेह्ड़े इस बेल्लै सुना करदे न, और उसदे कन्नै गै जि'नें बाद दे बिच साढ़े इस कार्यक्रम गी सुनना ऐ, दिक्खना ऐ, उं'दा सारें दा बी अज्ज बड़ा स्वागत ऐ। कन्नै गै उ'नेंगी अंतर्राष्ट्रीय महिला दिन दी बड़ी बड़ी, बड़ी बड़ी मुबारक ऐ। और जि'यां तुस जानदे ओ, एह्दे उप्पर कोई बड़ी लंबी चौड़ी गल्ल में नेईं करना चांह्दा महिला दिन दे बारे च, लेकिन इन्ना जरूर में आखना चाह्ङ कि महिलां जेह्ड़ियां न, ओह् संसार दे बिच तकरीबन तकरीबन 50% हैन। लेकिन, और एह् इक स्टडी कीती गेई ऐ, जेह्ड़े कम्म कीते जंदे न, में उ'नें कम्में दी गल्ल निं करा दा जिं'दी तनखाह् थ्होंदी ऐ ते जिं'दे पैसे मिलदे न, सारे कम्म जेह्ड़े कीते जंदे न सोसाइटी च, उं'दे च 67% कम्म जनानियां करदियां, 67% जनानियां करदियां न। और जनानियें गी सिर्फ 1% कम्म दी वेतन मिलदा ऐ, इ'यां समझो, ओह् उं'दा पारिश्रमिक मिलदा उ'नेंगी सिर्फ 1% कम्म। तो जनानियां इन्ना कम्म करदियां न, लेकिन उं'दा सारे दा सारा कम्म ऐसा ऐ जेह्दे लेई उ'नेंगी समाज, सोसाइटी पैसे निं दिंदा, लेकिन ओह् कम्म उ'नें कम्में कोला बी मते जरूरी न जेह्ड़े आदमी करदे न और जेह्दे लेई ओह् पैसे लैंदे न। इक छोटी जेही गल्ल में तुं'दे कन्नै शेयर करना चांह्दा हा। इस वास्तै बड़ा जरूरी ऐ कि अस महिलाएं दी, स्त्रियें दी, अस साढ़े समाज च किन्नी जरूरत ऐ, किन्ना इंपार्टेंस ऐ, कि'यां साढ़ा समाज उं'दे बगैर चली निं सकदा। इस वास्तै असेंगी एह् गल्ल समझनी चाहिदी और एह् बी निं सोचना चाहिदा कि असें स्त्री पुरुष गी बराबर करी ओड़ना ऐ। बराबरी आह्ली कोई गल्ल निं ऐ। संसार च हर व्यक्ति, हर चीज बी इक कोला दूई बक्खरी होंदी ऐ। दो व्यक्ति, दो आदमी बी इक दूए कोला बक्ख होंदे न, दो जनानियां बी इक दूए कोला बक्खरे बक्खरे होंदे न। इ'यां गै आदमी ते औरत बी बक्खरे बक्खरे न। बक्खरे बक्खरे जरूर हैन, लेकिन इस बेसिस उप्पर उं'दे च भेदभाव निं होना चाहिदा, डिस्क्रिमिनेशन निं होनी चाहिदी। डिफरेंसेस ठीक न, लेकिन डिफरेंस दी बजह करी डिस्क्रिमिनेशन निं होनी चाहिदी। बेसिक थीम एह् ऐ, और सारे असें इस्सै दिशा च कम्म करना चाहिदा कि अस अपना माइंडसैट ते जि'नेंगी अस जानने आं उं'दा माइंडसैट इस बक्खी चेंज करने दी कोशिश कीती जा। में इक बारी परतियै तुं'दा सारें दा बड़ा बड़ा स्वागत करना डोगरी संस्था पासेआ, अपने पासेआ, अपनी वर्किंग कमेटी पासेआ, और उम्मीद करने आं कि अज्ज दी गोश्ठी बड़ी बड़ी सफल रौह्ग। तुस दिखगे ओ कि डोगरी च लिखने आह्लियां महिलां अज्ज साढ़े च सीनियर बी हैन, जेह्ड़ियां सीनियर काफी देर दियां लिखा दियां, ओह् बिल्कुल नमियां बी हैन, बिल्कुल नमियां जि'नें लिखेआ। एह् असें जानियै कीता ऐ कि अस दिखचै कि अज्ज दी नमीं जनरेशन कि'यां लिखा दी ऐ, पिछली जनरेशन कैसा लिखा दी ही, और इक गुलदस्ता जेहा सारें दे सामनै पेश कीता जा। हून में कार्यक्रम दी बागडोर प्रोमिला मन्हास हुंदे हत्थ दिन्ना। प्रोमिला जी, जिसलै बी पद्मा सचदेव होर आङन इस कार्यक्रम च, उस बेल्लै तुस उं'दा स्वागत करेओ और मिगी बी इक निक्का हारा मौका देई ओड़ेओ। जेह्ड़ा कोई पढ़ा दा होग, अगर उसलै आङन ते बिच ओह्दा पढ़ना बंद निं करेओ, ओह् जिसलै पढ़ी लैङन जो बी पढ़ा दा होग, ते ओह्दे बाद अस उं'दा स्वागत करगे बाकायदा, जिसलै बी ओह् आङन। इस बेल्लै उं'दी तबीयत सुनेआ थोह्ड़ी ठीक निं चला दी, ज्ञानेश्वर होर सना दे। तो प्रोमिला जी, इस कार्यक्रम दी बागडोर हून तुं'दे हत्थ, हून तुस संभालो। बहुत बहुत शुक्रिया ललित सर। पैह्लें ते डोगरी संस्था दा बहुत बहुत शुक्रिया, और जेह्के एह् आए दिन ऐसे मौके फराहम करांदे न जे सब्भै साहित्यकार इक जगह, इक थाह्र मिलियै बौह्न ते अपने अपने रचनावां जेह्ड़ियां न उ'नेंगी सांझा करन। दूई गल्ल, में जिन्ने बी साढ़े दर्शक इसलै साढ़े कन्नै जुड़े दे न ते साढ़े कवित्रियां और साढ़े मानजोग साहित्यकार जेह्ड़े साढ़े सामनै न और संस्था दे प्रधान आदरणीय प्रोफेसर ललित सर, ज्ञानेश्वर सर, वीणा मैडम, मी इ'यै लब्भा करदे न स्क्रीन पर, इसलिए में इं'दा, और बाकी बी जेह्ड़े साढ़े कन्नै दर्शक जुड़े दे न, में उ'नेंगी अंतर्राष्ट्री महिला दिवस दियां मतियां मतियां मुबारखां दिन्नी आं। हून में बिना टाइम वेस्ट कीते दे अस सिद्धे अपनी कवि गोश्ठी पर आने आं, की जे साढ़े जेह्ड़े दर्शक न, ओह् साढ़ियां कवितां ते साढ़ियां गजलां सुनने च ज्यादा इंटरस्टेड न। ते में सारें कोला पैह्ले हिना चौधरी गी साद्दा दिन्नी आं जे ओह् अपनियां कवितां साढ़े कन्नै सांझियां करन। हिना चौधरी दे बारे च दस्सां कि जि'यां कि हुनै प्रोफेसर ललित मंगोत्रा होरें दस्सेआ जे डोगरी संस्था जेह्की ऐ, ओह् नमां जेह्ड़ा टैलेंट ऐ, उसी, नमीं प्रतिभा जेह्ड़ी ऐ, उसी बहुत इनकरेज करदा ऐ, प्रोत्साहित करदा ऐ, ते ताकि इक नमीं पौध जेह्ड़ी ऐ, कवियें दी जां क्हानीकारें दी, साहित्यकारें दी इक नमीं पौध खडेरी जाई सकै। हिना चौधरी इत्थें जिन्ने बी कवि लोक बैठे दे न, उं'दे च सभनें शा निक्की उम्री दियां न ते एह् जेह्कियां इं'दियां रचनां होंदियां न, ओह् बी निक्की बैट दियां होंदियां न, पर बहुत ही अच्छियां और बहुत मयारी रचनां एह् रचदियां न, तुसेंगी पता लग्गी जाग हून जिसलै तुस सुनगे। सूफिज्म दा रंग ऐ ना जेह्ड़ा, ओह् इं'दियें जेह्ड़ियां कवितां न, उं'दे च बड़ा उब्भरियै सामनै औंदा ऐ। हिना चौधरी पीएचडी करा दियां न डोगरी च जम्मू विश्वविद्यालय थमां। ते हून दिक्खने आं जे अज्ज अंतर्राष्ट्री महिला दिवस दे मौके पर इ'नें केह् आंदे दा ऐ साढ़े सभनें आस्तै। हिना चौधरी। हिना जी, तुस म्यूट ओ। हून सर, आ दी आवाज? हून आ दी। सारें शा पैह्लें वीडियो कांफ्रेंस दी इस कवि गोश्ठी च मौजूद सभनें आदरजोग कवियें ते कवित्रियें गी मेरा, यानी हिना चौधरी दा सादर प्रणाम। मेरी पैह्ली कविता दा नांऽ ऐ बसेरा, जेह्ड़ी इस चाल्ली ऐ। कुसै गी रोआइयै, हत्थ बढाइयै, जैह्र खलाइयै, खून बगाइयै, डांग चलाइयै, साह् डकाइयै, खुशी सोचै सब भुलाइयै। ओ मूर्खा, बेवकूफा, मुट्ट दमागा, वे शदाइया, ओ कसाइया, तूं भलाइया, कु'न सनाइया, की भलेखे बिच घमाइया। क्या बात है। भरे खजाने, रौब चलाने, निसो जाने, ओ तराने, जेह्ड़े लब्भने पे सर्हाने, उसनै तुगी आप सनाने। जिन्ना तेरा, उन्ना मेरा, जिन्ना तेरा, उन्ना मेरा, दित्ता न्हेरा, करै सवेरा। बीहें उप्पर तेरा नवेड़ा, बीहें उप्पर तेरा नवेड़ा, जेह्ड़ा राह्गा उ'ऐ पागा, जेह्ड़ा राह्गा उ'ऐ पागा, उस्सै फसलै होऐ बसेरा। वाह, वाह। मेरी दूई क्या बात, क्या बात है, क्या बात। बहुत अच्छा, हिना। बहुत अच्छी कविता, हिना, बहुत। Thank you, ma'am. एह् आवाज दा कुछ गड़बड़ होई दी ऐ जी। मेरी दूई कविता दा नांऽ, सर, आवाज आ दी ऐ? आ दी ऐ। आ दी ऐ। आ दी ऐ। मेरी दूई कविता दा नांऽ ऐ कविता। हसदे गै रौहेआं, बसदे गै रौहेआं, सुन मेरी कविता, हमदम तूं मेरी, ओंठें तूं मेरे, नचदे गै रौहेआं। क्या बात है, लोड़ बथेरी। हिना जी, परतियै पढ़ो। हसदे गै रौहेआं, बसदे गै रौहेआं, सुन मेरी कविता, हमदम तूं मेरी, ओंठें तूं मेरे, नचदे गै रौहेआं। लोड़ बथेरी मिगी ऐ तेरी, लोड़ बथेरी मिगी ऐ तेरी, रुस्सेआं निं मड़िये छानी ऐ न्हेरी, बनियै तूं बद्दल गजदे गै रौहेआं, ओंठें तूं मेरे नचदे गै रौहेआं। वाह, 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 वाह। Thank you, sir. भौरै दे साहीं तूं फुल्लै'र आयां, भौरै दे साहीं तूं फुल्लै'र आयां, लेइयै मखीर तूं जाई चखायां। सूरजै गी दिक्खियै तूं चढ़दे गै रौहेआं, सूरजै गी दिक्खियै तूं चढ़दे गै रौहेआं, ओंठें तूं मेरे नचदे गै रौहेआं। मेरी तूं बक्खरी ऐ थाह्र बनानी, मेरी तूं बक्खरी ऐ थाह्र बनानी, सभनें गी मेरी तूं क्हानी सनानी। मेरी तूं बक्खरी ऐ थाह्र बनानी, सभनें गी मेरी तूं क्हानी सनानी, सारें गी आइयै तूं ठगदे गै रौहेआं, ओंठें तूं मेरे नचदे गै रौहेआं। सुन मेरी कविता संगनी तूं मेरी, सुन मेरी कविता संगनी तूं मेरी, औंगल तूं फड़ियै चलदे गै रौहेआं, हसदे तूं रस्ते बसदे गै रौहेआं, ओंठें तूं मेरे नचदे गै रौहेआं। क्या बात है, वाह, वाह, वाह। सर, मेरी हिना जी, थोड़ी बश्कार आई जाओ तुस, थोड़ा ना इक साइड उप्पर होई जंदी। अच्छा, अच्छा। ना। हून ठीक। मेरी अगली कविता दा नांऽ ऐ दुनियादारी। की निं जाना दुनियादारी, की निं जाना दुनियादारी, की निं चढ़दी भैड़ी खुमारी, सब्भै आखन रंग बरंगी, सब्भै आखन रंग बरंगी, एह् तां लगदी बेही बमारी। इसदा चस्का जिसगी चढ़ेआ, इसदा चस्का जिसगी चढ़ेआ, उप्परै चढ़दे लक्कुआं फड़ेआ। रेहियै इत्थै नेईं लड़ेआ, रेहियै इत्थै नेईं लड़ेआ, गिट्टै गिट्टै चिक्कड़ै थड़ेआ। साथ निं छोड़ै, बात निं जोड़ै, साथ निं छोड़ै, बात निं जोड़ै, बाजां देइयै राह् बी मोड़ै। आखै नेईं सौखे छड्डना, हरेआ रुक्खा जड़ुआं बड्ढना। आखै नेईं सौखे छड्डना, हरेआ रुक्खा जड़ुआं बड्ढना। उत्थै तुगी रौह्न निं देना, अंदरा फड़ियै बाह्रै कड्ढना। संगी साथी केईं बनांदी, संगी साथी केईं बनांदी, रलियै मिलियै कम्म चलांदी। चप्पू हत्थें पौन निं दिंदी, चप्पू हत्थें पौन निं दिंदी, दिखदी नसदे सूह् कढांदी। झूठै आह्ले ताल बजांदी, झूठै आह्ले ताल बजांदी, लाई मदारी बिच कमांदी। सच्चै आह्ली गल्ल गै छोड़ो, सच्चै आह्ली गल्ल गै छोड़ो, भुल्लियै बुल्लेआ नेईं नचांदी। धन्नवाद जी। वाह, वाह, वाह। ओ, बहुत अच्छा हिना, बहुत अच्छा, बहुत अच्छा। Thank you, ma'am. Thank you, ma'am. बहुत अच्छा है ना? हाँ, ये मेरा स्टूडेंट है सर, मेरा स्टूडेंट है। अच्छा। वाह। अज्ज जी। अज्ज चंचल जी, तुस किन्ना प्राउड फील करा दे होगे। ओ। तुं'दे कन्नै मंच शेयर करा करदा। और My pleasure, ma'am. Hina गी जिसलै मैं सुना करदी ना। Thank you, ma'am. Thank you so much. चंचल जी, तुसें गी बी मुबारक और हिना चौधरी, तुसें गी ते है गै। Thank you, ma'am. एह् जेह्कियां मैं सुना करदी ही, द'ऊं द'ऊं शब्दें दी सतर च इन्ना, मतलब, इन्ना गूढ़ अर्थ छप्पे दा ऐ। और इ'यां लग्गा करदा, जिसलै बोला करदियां, इ'यां लग्गा जि'यां निक्का हारा गिल्लू बल्लें बल्लें तितलियां मारा करदा। और तुं'दे लेई शुभकामनां न साढ़ियां। और Thank you, ma'am. इ'यां गै लिखदे र'वो और अग्गें बधदे र'वो। शुक्रिया, मैम। बहुत बहुत मुबारक, बहुत अच्छियां रचनां तुसें पेश कीतियां। हून अस अग्गें बधने आं। स्वतंत्रता मेहरा होरें गी में साद्दा देना चाह्ङ। ओह् बी पीएचडी करा करदियां न जम्मू यूनिवर्सिटी थमां, डोगरी च गै। स्वतंत्रता होरें इ'यां ते बचपुने च गै लिखना शुरू करी ओड़ेआ। कालेज च जिसलै पुज्जियां तां उसलै फ्ही इंदियां किश जेह्ड़ियां रचनां हियां, ओह् जेह्ड़ा कालेज च जित्थें पढ़दियां हियां, उत्थूं दे रसाले च, जेह्ड़ी मैगजीन होंदी ऐ, उत्थें छपियां। एह्दे अलावा किश रचनां जेह्ड़े साढ़े स्थानीय रसाले न, उं'दे च बी पब्लिश होई दियां न। ते हून दिक्खने आं जे स्वतंत्रता मेहरा होर साढ़े लेई केह् लेइयै आए दे न। तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ स्वतंत्रता जी। पता नहीं ना, ऑडियो वीडियो दोनों। हेलो। स्वतंत्रता जी। मेरी आवाज आवा दी? आवा दी ऐ, लेकिन वीडियो ते ऑडियो में तुं'दा ओह् करा दा, शफल करा दा। नेटवर्क दी प्रॉब्लम ऐ। हां जी, शायद थोह्ड़ी थोह्ड़ी होऐ। प्रोमिला जी। जी सर। अस, अगर उं'दी इसलै प्रॉब्लम चला दी ऐ, ते फिलहाल अस अग्गें पढ़ाई लैन्ने आं ते उ'नेंगी बाद दे बिच परतियै दिक्खी लैन्ने आं, जेल्लै उं'दा ठीक होंदा ते उसलै पढ़ाई लैगे। जी सर, ठीक ऐ। केह् आखदियां? इ'यां करी लैन्ने। बिल्कुल, बिल्कुल ठीक ऐ। स्वतंत्रता जी। इन्ने चिरै च स्वतंत्रता जी, तुस दिक्खो तुं'दे सिस्टम च केह् प्रॉब्लम ऐ। मैम, मेरी आवाज आवा दी? हेलो। हां जी, आवाज आ दी ऐ तुं'दी, आवाज आ दी ऐ। सर, हून ठीक ऐ, इसलै चला दा? हां, आवाज आ दी ऐ, लेकिन तुं'दी शक्ल निं लब्भा दी। मी निं लब्भा दी जां बाकियें लब्भा दी ऐ? नेईं, नेईं, नेईं लब्भा दी सर, नेईं, वीडियो ऑफ ऐ। लब्भा दी ऐ, शक्ल बी लब्भा दी। चलो मैम, तुस बोलो, बोलो, अगर ऑडियो तो बोलो तुस। केह्ड़ा ऑडियो ऐ? थुआढ़ी आवाज बी निं साफ आवा दी ऐ। ठीक ऐ। सारे मेरा नमस्कार ऐ। ते में अपनी पैह्ली कविता, जेह्ड़ी भ्रूण हत्या पर आधारित ऐ, ओह् थुआढ़े सामनै पेश करगी। नेईं मारेओ ओ जालमो, नेईं मारेओ, नेईं मारेओ ओ जालमो, नेईं मारेओ। में हल्लै अक्खां बी निं गुहाड़ियां ते तुसें हुनै गै मिगी मारने दियां कीतियां न डाह्डियां त्यारियां। वाह, बहुत खूब। क्या बात, बहुत अच्छा। I think we've lost connection. Lalit sir, फिर अस इ'यां गै करने आं कि अगला पढ़ाई लैन्ने आं, ओह्दे बाद थोह्ड़ा ठैह्री, उ'नेंगी कन्नै उं'दा वीडियो बी नहा आ दा। ठीक ऐ। स्वतंत्रता जी, तुस उं'दे कन्नै ना टैलीफोन उप्पर गल्ल करी लैओ, उ'नेंगी टैलीफोन उप्पर दस्सी ओड़ो कि उं'दा वीडियो बी निं आ दा ऐ ते ऑडियो बी ठीक नहा ऐ, ते अस उं'दे कोला फिर पढ़ाने आं थोह्ड़ा ठैह्रियै, कोई चिंता निं करन। ठीक ऐ। ठीक ऐ सर, ठीक। ठीक ऐ। स्वतंत्रता जी, जिसलै बी तुं'दा ऑडियो वीडियो ब्हाल होंदा ऐ ते अस तुसेंगी परतियै साद्दा देगे मंच पर और तुस अपनी कविता पढ़गे। में अग्गें बधदे होई हून रितु सिंह होरें गी साद्दा दिन्नी आं बड़े प्यार कन्नै कि तुस अपनियां किश कवितां, गजलां, कुछ बी आंदियां न। रितु सिंह अजें नमां-नमां लिखना शुरू होइयां न, पर इं'दी कलम इन्नी पैनी ऐ, धारदार, जिसी आखदे कि ओह् कलम ऐ। और अलग-अलग एक्सपेरिमेंट्स करदियां रौंह्दियां न, बक्खरे-बक्खरे एक्सपेरिमेंट्स करदियां रौंह्दियां न, गजल बी लिखदियां न। गजल पर काफी अच्छी पकड़ ऐ इं'दी, कविता लिखदियां न, दोहे लिखदियां न, चौमुखे लिखदियां न और कहमुकरियां बी लिखदियां न। और अंतर्राष्ट्रीय रसालें च इं'दे काफी इं'दियां कवितां जेह्ड़ियां न, हिंदी भाशा च बी लिखदियां न और डोगरी च बी। बरोबर दा इन दौनें भाशाएं पर पकड़ ऐ। और में बड़े प्यार कन्नै रितु सिंह होरें गी साद्दा दिन्नी आं जे ओह् अपनियां रचनां साढ़े कन्नै सांझियां करन। सभनें आदरजोग महानुभावें गी मेरा सादर नमन। ते में डोगरी संस्था दी मती धन्नवादी आं कि उ'नें मिगी इन्नी बड्डी मंच पर बोलने दा मौका दित्ता। ते मेरियां इक कविता हैन ते दो गजलां न। ते अंतर्राष्ट्रीय महिला दिन दे उप्पर अज्ज जेह्ड़ी कविता में पेश करनी आं, ओह् में अपनी मां गी समर्पित ऐ, समर्पित करनी आं। एह् कविता ऐ, तेरी मधानियें दा शोर, तेरी मधानियें दा शोर ते चरखे दी धुन नी माए, बड़े चेतै औंदे न बालपने दे ओह् दिन नी माए। ओह् तंदुऐ हेठ परतोइयै तेरी गोदा च पुज्जना मेरा, ऐ हा जि'यां सुरगै दिया पींह्गा कुतै झूटे झूटना मेरा। क्या बात है, क्या बात। रितु जी, परतियै पढ़ो सारा शुरू कोला। ठीक ऐ सर। तेरी मधानियें दा शोर ते चरखे दी धुन नी माए, बड़े चेतै औंदे न बालपनै दे ओह् दिन नी माए। ओह् तंदुऐ हेठ परतोइयै तेरी गोदा च पुज्जना मेरा, ऐ हा जि'यां सुरगै दिया पींह्गा कुतै झूटे झूटना मेरा। क्या बात है। तेरे निग्घे दुपट्टे अंदर छप्पियै ओह् मिट्ठी निंदरा सुखने मेरे, नेईं भुलदे ओह् तेरियें मैह्नतें नसीब लिखने मेरे। ते अग्गें कि तेरे हिरख भरोए आले, तेरे हिरख भरोए आले, ओह् मिगी बडलै बझालना। लाडली मेरी पक्खरी आखियै मिगी तेरा ओह् कुआलना। भोरी भोरियै तूं रुट्टियै दे टुक्कू जेह्के बनांदी ही, सौ सौ हे नखरे मेरे, तूं कि'यां कि'यां खलांदी ही। क्या बात, वाह, वाह। क्या बात। बहुत खूब, बहुत खूब। ब'न्ने दे ओह् कुंगले सरैह्ने, तेरे लाडें दी ओह् मिट्ठड़ी खुशबू, तेरा घोटी मिगी गलै कन्नै लाना, मिगी रुस्सी गी मनाना, सनाई गीतड़ू कोई, फ्ही गोदा च सुलाना, ते पकड़ी औंगली मेरी सारें खेतरें च घुमाना। किन्ना किश दस्सां अ'ऊं गिनी गिनियै नी माए, बड़े चेतै औंदे न बालपनै दे ओह् दिन नी। वाह। ते अग्गें सर गजल ऐ। गजल दा मतला ऐ कि फानी ऐ जिंदगी, फानी ऐ जिंदगी, एह् पता हा मिगी। फानी ऐ जिंदगी, एह् पता हा मिगी, हिरख मौती ने तां गै सदा हा मिगी। वाह। बहुत ते वाह। अगला शेर ऐ, उमर सारी सन्नाटें दा करलद्द हा। वाह, वाह, वाह। सन्नाटें दा करलद्द हा। वाह। करलद्द हा। मौन मेरा, मौन मेरा गै खलदा रेहा हा मिगी। मौन मेरा गै खलदा रेहा हा मिगी। खलदा रेहा हा मिगी। खलदा रेहा हा मिगी। अगला शेर ऐ कि हासें दे फुल्ल, हासें दे फुल्ल ओठें पे खिड़दे जदूं, हासें दे फुल्ल ओठें पे खिड़दे जदूं, जख्म अंदर कोई कोसदा हा मिगी। अगला शेर दिक्खो कि बेपता होई जंदी ही आपूं कशा, बेपता होई जंदी ही आपूं कशा, मन भुलांदा मेरा बेथवा हा मिगी। बेथवा हा ते मिगी। अग्गें के पिंगरां मेरियां जोड़ियां की हियां, पिंगरां मेरियां जोड़ियां की हियां, जोड़ियै जे फिरी त्रोड़ना हा मिगी। क्या बात, बहुत अच्छा। अगला शेर दिक्खो कि शीशै कोला बी नजरां चुरांदी रेही, शीशै कोला बी नजरां चुरांदी रेही, अक्स लभदा मेरा ओपरा हा मिगी। ते बहुत अच्छा। इस चीज ते दिक्खो मैम कि ठोकरें दी फड़ांदा हा लाठी मिगी, ठोकरें दी फड़ांदा हा लाठी मिगी, वक्त दिंदा जदूं हौसला हा मिगी। क्या बात, बहुत खूब, बहुत क्या बात। इक निक्की गजल होर ऐ मैम कि जी, अच्छा। हवा दा रुख, हवा दा रुख समें दी चाल जाची लै, नचांदा एह् समां तूं ताल जाची लै। क्या वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। बहुत खूब, परतियै पढ़ो। बहुत खूब, बहुत खूब। हवा दा रुख समें दी चाल जाची लै, नचांदा एह् समां तूं ताल जाची लै। क्या बात। अगला शेर ऐ, दिक्खो कि नसीबें दे पकड़, नसीबें दे पकड़ भां पक्खरू उड़दे, नसीबें दे पकड़ भां पक्खरू उड़दे, हत्थें लीकरें दा जाल जाची लै। क्या बात है, क्या बात, बहुत खूब, बहुत। बलै करदे नी होआ केह् चरागें गी, बलै करदे नी होआ केह् चरागें गी, कुतै बत्ती नी होऐ घाल जाची लै। बत्ती नी होऐ घाल जाची लै। बहुत अच्छा। लास्ट शेर ऐ कि मता ऐ शौक लड़ने दा मदानै जे, मता ऐ शौक लड़ने दा मदानै जे, कुड़ी तलवार पैह्लें ढाल जाची लै। वाह। क्या बात, बहुत कुड़ी तलवार पैह्लें पैह्लें ढाल जाची लै। वाह, बहुत अच्छा। ते धन्नवाद सर। ते अगला खीरला शेर ऐ इसदा कि समें दरठैंठ खबरै दस्सने किन्ने, समें दरठैंठ खबरै दस्सने किन्ने, कुतै त्रुट्टै निं चरखै माल जाची लै, हवा दा रुख समें दी चाल जाची लै, नचांदा एह् समां तूं ताल जाची लै। बहुत सुंदर। क्या बात। लास्ट च दो कैमुकरियां न। जी। हिरदा उसदा प्हाड़ें आंगर, तेज तपे दे ङारें आंगर, हर पीड़ा दी जानै कारी, ऐ सखी साजन ना सखी नारी। ते वाह, वाह। इक बारी परतियै, इक बारी परतियै, इसी परतियै पढ़ो ना, इसी थोड़ा, एह् मुकरियां न, इसी थोड़ा ठैरी ठैरी, टिकी टिकियै पढ़ो, ताकि पूरा समझ आवै। परतियै पढ़ो। ठीक ऐ सर। हिरदा उसदा प्हाड़ें आंगर, तेज तपे दे ङारें आंगर, हर पीड़ा दी जानै कारी, ऐ सखी साजन ना सखी ना सखी नारी। बहुत सुंदर। वाह, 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 क्या बात है। वाह। दूई कैमुकरी ऐ, जिद्दै आवै तां गास नुआ। हां, जिद्दै आवै तां गास नुआ। गास नुआ। हिरख करै तां जि'यां दुआ, धूनी उसदे अग्गें हारी। ऐ सखी साजन, नेईं सखी नारी। सखी नारी। नारी। रितु जी, एह् दूई कैमुकरी अस शैल करियै नेईं सुनी सके, थोह्ड़ा बफरिंग होआ दी ही। इक बारी परतियै, दूई। जी सर, जी मैम। जिद्दै आवै तां गास नुआ, हिरख करै तां जि'यां दुआ, धूनी उसदे अग्गें हारी। ऐ सखी साजन, नेईं सखी ना नारी। सखी नारी। बहुत, बहुत, बहुत। हां। धन्नवाद। बहुत बहुत शुक्रिया रितु जी। कुछ होर बी तुस सनाई सकदियां, अजें तुं'दा टाइम ऐ, अगर कुछ ऐ तुं'दे कोल, प्लीज। गज़ल सनानी आं मैम इक। जी, इरशाद। सुनो मैम। ऐं जिंदा जे अ'ऊं तां जिंदगानी दे मिगी तूं। ऐं जिंदा जे अ'ऊं तां जिंदगानी दे मिगी तूं। मेरे जिंदा होने दी कोई नशानी दे। नशानी दे। दे मिगी। क्या बात। दे मिगी, क्या बात। ओह् शेर ऐ कि कि'यां एह् सैल्ल जरने, कि'यां एह् सैल्ल जरने, अक्खियें मरू तलसमाए। क्या बात। एह् अत्थरुएं लेई बिंद पानी दे मिगी तूं। क्या बात। परतियै पढ़ेओ। कि'यां एह् सैल्ल जरने, अक्खियें मरू तलसमाए, ओह् पीले अत्थरुएं लेई बिंद पानी दे मिगी। वाह। क्या बात। बहुत खूब। शेर ऐ, क्या बात। सजाई लैन चित्तर पाइयै तल्लुएं च उसगी। सजाई लैन चित्तर पाइयै तल्लुएं च उसगी। वफा दी लीर भां फट्टी परानी दे मिगी। वाह, क्या बात है। वफा दी लीर भामें फट्टी परानी। फट्टी परानी दे। बहुत अगला शेर ऐ, जे दित्ते पैर तां कोई सफर बी देस ख'ल्ला। वाह, वाह, बहुत सुंदर। जे दित्ते पैर ते कोई सफर। रितु, बहुत अच्छा। जे दित्ते पैर तां कोई सफर बी देस ख'ल्ला। दे मिगी। कुतै पुट्टां जे अगड़ी गैं, रवानी दे मिगी तूं। बहुत सुंदर। रवानी दे मिगी। ते अगला शेर ऐ कि मेरे शब्दें च बी लब्भै तूं गै परमात्मा मी। मेरे शब्दें च बी लब्भै तूं गै परमात्मा मी। दना भर सोच सुच्ची सूफियानी दे मिगी तूं। बहुत खूब रितु सिंह, बहुत खूब। ते खीरला शेर दिक्खो मैम कि गरोले नेईं देआं तूं दिक्खियै मेरी फकीरी। गरोले नेईं देआं तूं दिक्खियै मेरी फकीरी। जे देनी भिक्ख तां काकल ते कानी दे मिगी। दे मिगी। वाह, वाह, एह् शेर, वाह, क्या बात है। बहुत खूबसूरत शेर है। धन्नवाद सर। गरोले नेईं देआं तूं दिक्खियै मेरी फकीरी। गरोले नेईं देआं तूं दिक्खियै मेरी फकीरी। जे देनी भिक्ख काकल ते कान्नी दे मिगी। दे मिगी। क्या बात है, बहुत अच्छा, बहुत अच्छा, क्या बात। और ईश्वर करै रितु जी, तुंदी जेह्ड़ी एह् पैनी, जेह्ड़ी थुआढ़ी कान्नी ऐ, इसी परमात्मा दिन ब दिन होर त्रिक्खी करै और जोरे कलम ज्यादा। ईश्वर, शुभकामना तुसें गी। बहुत खूब, बहुत खूब। मैम, एह् स्वतंत्रता होर आई गेइयां। बहुत खूब, ठीक ऐ। पढ़ाई लो। बिल्कुल। स्वतंत्रता हुंदे कोला। रितु सिंह जी, बहुत बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। हून अस अग्गें बधने आं। अग्गें निं बधा दे, थोह्ड़ा हारा पिच्छें आवा करने आं। स्वतंत्रता मेहरा। पद्मा सचदेव होर आ रही, पद्मा सचदेव होर आ रही, इक मिनट, शायद। ओह् आई। ठीक ऐ, वेट करी लैं। पद्मा होर आई गेइयां। चलो, स्वागत करी लो। हां जी। नेईं, हां, आई गेइयां। लब्भियां निं हैन। हां जी, हां जी, हां जी, लब्भी गेइयां। प्यारे दर्शको, ते जेह्ड़े इस कार्यक्रम च हिस्सा लै करदे सारे कवि, कवित्रियो, तुसें गी एह् जानियै हून खुशी होग कि साढ़े कन्नै पद्म श्री श्रीमती पद्मा सचदेव जी आई गेइयां न और अस उं'दा बड़े निग्घे हिरखै कन्नै मता मता, मता मता, मता मता स्वागत करने आं अज्ज दे दिन। पद्मा जी, सारें कोला पैह्ले तुसें गी अंतर्राष्ट्री महिला दिन दी बड़ी बड़ी, बड़ी बड़ी मबारक। और जिस गल्ल गी लोक तुपदे न कि स्त्रियें केह् करना चाहिदा, जनानियें केह् करना चाहिदा और उ'नें किस किस्म दियां मसालां कायम करनियां चाहिदियां, डोगरा समाज च ते डोगरा साहित्य च तुसें ओह्की मसाल कायम कीती। तुसें उस बेल्लै ओह्के कदम ले, उस बेल्लै उस किस्म दे यत्न कीते और अपनी थाह्र बनाई, अपना रस्ता बनाया, जिस बेल्लै साढ़े डोगरा समाज च कोई इ'यै नेही गल्ल सोची बी नेहा सकदा। इस वास्तै अज्ज अंतर्राष्ट्री महिला दिन दे अवसर उप्पर अस तुं'दा स्वागत बी करने आं और अस तुं'दा शुक्रिया बी करने आं कि तुसें साढ़े समाज च इस किस्म दियां मसालां रक्खियां। बाकी तुं'दे साहित्य दे बारे च ते सब जानदे न, ओह्दे बारे च में ओह्की गल्ल नेईं करना चाह्न्नां। ओह् मेरे ख्याल च साढ़ियां प्रोमिला मन्हास होर करङन, जेह्ड़ियां इस कार्यक्रम दा संचालन करा करदियां न। लेकिन में एह् जरूर आखङ कि जेह्ड़ी मसाल तुसें डोगरा समाज च रक्खी ऐ, ओह् सारें गी, सारे महिलाएं लेई बी, महिलाएं गी छोड़ियै पुरुषें लेई बी इक माडल ऐ और सारे उसदा सम्मान करदे न और उसगी फालो करने दी कोशिश करदे न। तुं'दा बड़ा बड़ा, बड़ा बड़ा निग्घा स्वागत अज्ज दे इस कार्यक्रम च। प्रोमिला जी, पद्मा जी, तुस सिर्फ एह् दस्सो कि तुस हूनै पढ़ना चांह्दियां ओ जां थोह्ड़ा ठैह्रियै? जि'यां आखो। जि'यां तुसें गी स्हूलियत होऐ। थोह्ड़ा दो त्रै इं'दियां सुनी लैओ, दो हां, श्योर। कोला पैह्ले सनाई आचै ना। हां, नेईं, में तुसें उस माहौल च आई जाङ ना। हां जी, हां जी। एह् इस बेल्लै जेह्ड़ी पढ़ा दे न ना, एह् बिल्कुल नमें न। इ'नें पैह्ले शुरू शुरू च लिखना शुरू, बिल्कुल पैह्ली पैह्ली। एह् जिस कुड़ी ने हून पढ़ना ऐ, स्वतंत्रता, एह् साढ़ी एमफिल दी जां पीएचडी दी स्टूडेंट ऐ जम्मू यूनिवर्सिटी। हां, और एह् बिल्कुल नमीं ऐ, जरा तुस इसी सुनो। प्रोमिला जी, तुस संचालन अपना शुरू करो, प्लीज। ठीक। बहुत बहुत शुक्रिया सर। और मिगी बहुत गर्व मसूस होआ करदा ऐ। और साढ़े जेह्ड़े दर्शक साढ़े ने जुड़े दे न, साढ़ा मंच गी चार चन्न लग्गी गे न। साढ़ियां बोबो जी, पद्मश्री पद्मा सचदेव होर डोगरी कविता दा प्रतिनिधित्व करने आह्ली इक ऐसी शख्सियत न। ज्यादा में निं बोलङ, की जे निक्का मूंह बड्डी गल्ल होई जानी। ते ओह् साढ़े बिच आइयां न, ठीक नेईं हियां, फ्ही बी आइयां, समां कड्ढियै आइयां। अस तुं'दे तहे दिल थमां शुक्रगुजार आं। ते अस शुरू करने आं। वैसे प्रोटोकॉल दे स्हाबें ते उ'नेंगी लास्ट च पढ़ना चाहिदा, लेकिन जि'यां बी ओह् आखङन, उं'दा ओह् आखा दियां, प्रोमिला जी, ओह् आखा दियां, में थोह्ड़ा सुन लैनी आं। ठीक ऐ, बहुत बहुत शुक्रिया। एह् साढ़ी खुशकिस्मती ऐ। दो त्रै पढ़ाई लैओ, फिर उ'नेंगी पढ़ाएओ। ठीक ऐ सर। ते में स्वतंत्रता होरें गी परतियै साद्दा देआ करनी आं कि स्वतंत्रता जी, तुस अपनियां रचना साढ़े सामने पेश करो। में दस्सी चुकी आं, सर बी दस्सी चुके न कि पीएचडी स्कॉलर न, पीएचडी करा करदियां न और बचपन थमां गै लिखा करदियां थोह्ड़ा थोह्ड़ा, पर हून गंभीरता कन्नै अपनी राइटिंग गी लै करदियां न और बड़े सारे रिसालें च छपी बी चुकी दियां न, स्थानीय रिसालें च बी और अपने स्कूल मैगजीन च इ'नें शुरू कीता हा एह्कड़ा सिलसिला। स्वतंत्रता मेहरा जी, प्लीज। सारें मेरा नमस्कार ऐ। ते आदरयोग पद्मा सचदेव हुंदे सामनै में अज्ज अपनी कविता पढ़ने दी जुर्त करा नी आं। में हत्थ जोड़ियै माफी बी मंगी जे थोह्ड़ी बहुत कोई कमी पेशी होग, क्योंकि नमीं-नमीं ऐ। में अपनी कविता थुआढ़े अग्गें रक्खी ऐ। मेरी इस कविता दा नांऽ ऐ नेईं मारेओ मिगी। नेईं मारेओ ओ जालमो, नेईं मारेओ। नेईं मारेओ ओ जालमो, नेईं मारेओ। में हाल्लें अक्खां बी निं गुआड़ियां ते तुसें हून गै मिगी मारने दियां कीतियां न डाढियां त्यारियां। एह् तां सोचो, जेकर में नेईं तां तुसें कुत्थुआं औना? इस संसार गी, कुल ज्हान गी अगड़ा कु'न कि'यां बधाना? कुड़ी आं में, कुड़ी आं में ते इस च मेरा केह् कसूर? एह् मीह्ने बंदिशां ताने सुनी-सुनी जख्म होई गे न नसूर। क्या बात। कुल सृष्टि दी मालक आं, कुल सृष्टि दी मालक आं, पर फ्ही बी खालम खाली। हर जुगै च मेरा होना रेहा माह्नू अग्गै सवाली। वाह। निक्की देही जिंदड़ी मेरी, निक्की देही जिंदड़ी मेरी, की इसदे दुश्मन बनदे ओ? की कर अजन्मे गै मां मेरी दी कुक्ख गी रतड़ी करदे ओ? क्या बात। ओ धर्म दे ठेकेदारो, ओ कौम दे गद्दारो, किश ते शर्म करो, एह् निं अधर्म करो। जिंदड़ी बचागे मेरी, तां गै नस्लां अग्गै बधङन तेरी। मेरे बगैर कि'यां अगड़ा बधगा, फ्ही किस दुनिया उप्पर अपनी धौंस भरगा? मेरे सिर गै की कर म्हेशा शर्म लाज दा ठूठा, कदूं बंद करगा तूं एह् रागला अपना झूठा? उस दुनिया दे मालक ने बी मेरी कोखा जन्म लेआ, इस दुनिया च आने आस्तै उसने बी मेरा ही स्हारा लेआ। धी दे रूपै च देवी लक्ष्मी बनियै आगी, धी दे रूपै च देवी लक्ष्मी बनियै आगी, भैन बनी तेरा दुख सुख बंडागी। रक्खड़ी आह्ला रक्खेआ सूतर, तेरी बाहीं पर सजागी, लाड़ी बनी तेरे कन्नै खड़ोगी, दुखे गमी च तेरा अद्ध बनियै रौह्गी। बड़ा अच्छा। सभनें शा बद्ध मिगी मां दे रूपै च लै, सभनें शा बद्ध मिगी मां दे रूपै च लै, तेरा हर चाऽ, हर रीझ तोड़ तगर चढ़ागी। बस इ'यै अर्ज गुजारनी आं, नेईं मारेओ ओ जालमो, नेईं मारेओ, नेईं मारेओ ओ जालमो, नेईं मारेओ। बहुत अच्छा। बहुत अच्छा। स्वतंत्रता, बहुत अच्छी, बहुत अच्छी। बहुत अच्छी कविता। शुक्रिया मैम। हां जी, हां जी। मैम, इक होर सनाना चाह्‌गी तुसें। एह् जेह्ड़ी अज्ज दी करंट जेह्ड़ी करप्शन पर आधारित ऐ। जी। इस कविता दा नांऽ ऐ रिश्वत रानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। अज्जै दे जुगै च तुगी, अज्जै दे जुगै च तुगी कुआलदे न आखियै चाह् पानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी। हाँ, बहुत अच्छा। अज्जै दे जुगै च तुगी कुआलदे न आखियै चाह् पानी। क्या बात है। वाह, वाह। तूं ऐ छाई दी स्कूलै शा लेइयै दफ्तरें तगर। तूं ऐ छाई दी स्कूलै शा लेइयै दफ्तरें तगर। हर कोई फिरदा बस तेरी गै तक्का दे मगर। इत्थुआं आइया, उत्थुआं आइया, ऐ तुगी मेरा नमामी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। ऐ निक्के निक्के ञ्याणे शा लेइयै बड्डे बड्डे अफसर बी तेरे गै गुण गान। निक्के निक्के ञ्याणे शा लेइयै बड्डे बड्डे अफसर बी तेरे गै गुण गान। दिनै रातीं चारे पैह्र बस तेरा गै करन ध्यान। जि'यां तूं होवैं ब्रह्मा दी ब्रह्मानी, रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। ब्रह्मा दी ब्रह्मानी। वाह। अज्जै दी तुगी सनानी आं क्हानी, क्या सरकारी, क्या गैर सरकारी, सब्भै अफसर तेरा भरदे न पानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। बहुत खूब। चपड़ासी, डाक्टर, नेता, अफसर, चपड़ासी, डाक्टर, नेता, अफसर, सब्भै महिमा तेरी बखानी। तेरे बगैर नेईं ओ अगड़ी बधदी कुसै बी कम्मा दी गड्डड़ी नमानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। वाह, वाह। ब्रह्मा ने ते चार वेद हे रचाए। ब्रह्मा ने ते चार वेद हे रचाए, पंजमें वेदें दा तूं ऐ मुंढ पानी। अज्जै दे जुगै दी तूं ऐ दुर्गा। एह् बड़ा अच्छा ऐ। एह् स्वतंत्रता परतियै पढ़ो। पंजमा वेद। ब्रह्मा ने ते चार वेद हे रचाए। ब्रह्मा ने ते चार वेद हे रचाए, पंजमें वेदें दा तूं ऐ मुंढ पानी। अज्जै दे जुगै दी तूं ऐ दुर्गा, तूं ऐ काली, तूं ऐ रुद्रानी ते तूं ऐ भवानी। रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी, रिश्वत रानी, रिश्वत रानी, तेरी जै हो रिश्वत रानी। वाह। बस सर, मैं बहुत सुंदर। बड़ा बड़ा शुक्रिया सर। बहुत अच्छे, बहुत वाह। शुक्रिया। बहुत अच्छा पढ़ेआ बेटे। बहुत शुक्रिया। रिश्वत रानी दी जय। और तुसें शैल टनकोर कराई। जेह्ड़ा अजकल दा व्यापे दा जेह्ड़ा एह्। हून तुं'दा बहुत बहुत धन्यवाद और बहुत अच्छी रचना तुसें पढ़ी। तुसेंगी शुभकामनां तुं'दे भविक्ख आस्तै, तुं'दे साहित्यिक, बहुत बहुत। हून में अग्गें जिसी साद्दा देन लगी आं, जेह्कियां कवित्री साढ़े च बैठी दियां न, ओह् छड़ा कविता नेईं करदियां, ओह् समीक्षक बी हैन, ओह् अनुवादक बी हैन, ओह् क्हानीकार बी हैन। उं'दा उपन्यास, डोगरी उपन्यासें च फर्जी संघर्ष, बड़ा मकबूल होए दा ऐ। उ'नें हाल च गै हाशिये पर अनुवाद कीता शैलेंद्र सिंह हुंदी कताब दा, और उ'नेंगी एह्दे आस्तै हिंदी भाशी हिंदी लेखक पुरस्कार 2020 ब'रे लेई ओह् बी हासल होआ। और इंदियां कवितां बहुत गै सैह्ल और सैह्ज भाव बरते दे होंदियां न, पर बहुत खूबसूरत होंदियां न। में बड़े गै मान और बड़ी इज्जत कन्नै में आमंत्रित करा करनी आं डाक्टर चंचल भसीन। डाक्टर चंचल भसीन। पद्मा चंचल जी, तुस म्यूट ओ, थोह्ड़ा उसी अनम्यूट करो। हां, हून ठीक ऐ। शुक्रिया प्रोमिला जी, ते सभनें गी मेरा प्रणाम। और मैडम होरें दी मेरा बड़ा बड़ा प्रणाम ऐ। और में इं'दे सामनै अज्ज पैह्ली बारी जेह्ड़ी ऐ कविता, इ'यां पढ़ी दे न कविता गोश्ठियें च, पर इत्थै जेह्ड़ी पैह्ली बारी रूबरू इ'यां लग्गा दा कि बिल्कुल सामनै गै बैठियै में पढ़न लगी आं कविता। और मेरी पैह्ली कविता जेह्ड़ी ऐ, ओह्दा नांऽ ऐ लाल बत्ती। सिड़कै पर द्रौड़दी जिंदगी, क्लच ते एक्सलेटर दी तुर्त फुर्त तेजो तेज रफ्तार च नसदी भजदी ऐ। सिड़कै पर द्रौड़दी जिंदगी, क्लच ते एक्सलेटर दी तुर्त फुर्त तेजो तेज रफ्तार च नसदी भजदी ऐ। इस नस्सो नस्सी च इक दूए नै नेईं आई खैरन, सज्जेआ खब्बेआ निजमै दे पालन करी रफ्तार गी ठमकार देने लेई लग्गी दी ऐ चौकें चरस्तें पर लाल बत्ती। क्या बात। वाह। बहुत अच्छी। लाल बत्ती दे चमकारे नै जिसलै रफ्तार गी दनक रोक लगदी ऐ, लाल बत्ती दे चमकारे नै जिसलै रफ्तार गी दनक रोक लगदी ऐ, तां थोड़ पित्ते मत्थे त्रिबड़ियां पाई समें दी घाट ते तौल दा ब्हाना करी जाई चढ़दे न लोकें लेई चलने आह्ली जेबरा पट्टी पर बी, हरजाना बशक्क भरना पेई जा। बहुत अच्छी, बहुत अच्छा। पर उत्थै गै तक्कै च खड़ोते दे केइयें दियां बाशां खिड़ी जंदियां न। वाह। पर उत्थै गै तक्कै च खड़ोते दे केइयें दियां बाशां खिड़ी जंदियां न, द्रौड़ी पौंदे न, पुज्जी जाना चांह्दे न उस इक मिंटै च हर इक गड्डी कोल। पर उत्थै गै तक्कै च खड़ोते दे केइयें दियां बाशां खिड़ी जंदियां न, दौड़ी पौंदे न, पुज्जी जाना चांह्दे न उस इक मिंटै च हर इक गड्डी कोल। मती थमां मती गड्डियें दे शीशे ठ्होरी लैना चांह्दे न, बद्धो-बद्ध मंगी लैना चांह्दे न। इस्सै लाल बत्ती पर, शुक्रिया मैम, इस्सै लाल बत्ती पर निर्भर न केईं जिंदगियां। इस्सै लाल बत्ती पर निर्भर न केईं जिंदगियां, सोहै स्याल पलदियां न इस्सै पर। एह् दिक्खी लगदा ऐ जीने दे तौर तरीके बेशक बक्ख न, जीने दे तौर तरीके बेशक बक्ख न, पर द्रौड़ दौनें दी इक्को जेही ऐ। एह् मेरी पैह्ली कविता ऐ। बहुत अच्छा, बहुत खूब, बहुत खूब। अच्छी कविता, अच्छी कविता। Thank you sir. अच्छा, मेरी दूई कविता ऐ, मेरी कविता दा नांऽ गै कविता ऐ। अच्छा। में कविता गी जीनी आं। वाह, वाह। में कविता गी जीनी आं, मसूसनी, लिखनी, बोलनी, पढ़नी आं। में कविता गी जीनी आं, मसूसनी, लिखनी, बोलनी, पढ़नी आं। एह् मेरे अंग-संग हर लै, हर गैं टुरदी ऐ। क्या बात। मेरे साहें च, मेरे ग्राहें च, मेरी रगें च, मेरे लहुऐ च, कदें गर्म ते कदें ठंडी ठार बनी, एह् मेरे अंग-संग हर लै, हर गैं टुरदी ऐ। वाह, बहुत अच्छे। बहुत खूब। शुक्रिया मैम। जबरदस्त। बहुत सूक्ष्म भाव। मेरे साहें च, मेरे ग्राएं च, मेरी रगें च, मेरे लहुए च, कदें गरम, कदें ठंडी ठार बनी, एह् मेरे अंग-संग हर लै, हर गैं टुरदी ऐ। मेरे सुखने च, मेरे रोसे च, मेरे अत्थरुएं च, मेरे हासे गड़ाकें च, एह् मेरी दर्दन बड़ी पैंडे कटांदी, एह् मेरे अंग-संग हर लै, हर गैं टुरदी ऐ। क्या बात। बहुत खूब। मेरे रिश्तेदारें च, मेरे रिश्तेदारें च, रिश्ते नभाने च, सांझ पाने च, दुख सुख फरोलने च, गल्ल मटाने च, जजनी बनी फैसले करांदी ऐ। बहुत सुंदर। क्या बात है, बहुत अच्छा। मेरे रिश्तेदारें च, रिश्ते नभाने च, सांझ पाने च, दुख सुख फरोलने च, गल्ल मटाने च, जजनी बनी फैसले करांदी ऐ। मेरे अंग संग हर लै, हर गै टुरदी ऐ मेरी कविता। क्या बात है। वाह। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। शुक्रिया, शुक्रिया सर। इक होर पढ़ी सकनी आं? बुंदर सनाओ, बुंदर। हां, पैह्लें इक कविता सनाइयै फिर बुंदर। जी, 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 जी। हां, अग्गें मेरी कविता ऐ, कदें पुच्छी दिक्खो। माऊ दे ढिड्डै च मुंढ पौंदे गै, माऊ दे ढिड्डै च मुंढ पौंदे गै, फोए जेही जान गी, जिसी बार-बार सुनने गी मिलदा ऐ, मारी दे इसी। कि'यां ओह्दा त्राह् निकलदा ऐ, साह् घटोंदा ऐ, छड़कदी, तड़फदी, इक-इक पल जेह्दा मुश्कल निकलदा ऐ, ओह्दी कदें पीड़ बुज्झी दिक्खो, केह् बीतदी ऐ ओह्दे मनै पर, कदें पुच्छी दिक्खो। आह, बहुत अच्छी। कदें पुच्छी दिक्खो, घरै दा पूरा कम्म छंडने दे मगरा बी, कदें पुच्छी दिक्खो, घरै दा पूरा कम्म छंडने पर बी अपने भ्राऊ कन्नै रुट्टी खाने दी बैठी दी कुड़ी दी, जेह्दी थाली च सुक्के फुलके ते भ्राऊ दी थाली घ्यो कन्नै गच्चो-गच्च। कदें पुच्छी दिक्खो, घरै दा पूरा कम्म छंडने दे मगरा बी अपने भ्राऊ कन्नै रुट्टी खाने गी बैठी दी कुड़ी गी, जेह्दी थाली च सुक्के फुलके ते भ्राऊ दी थाली घ्यो कन्नै गच्चो-गच्च, ते फ्ही बी उसी खुंद ऐ, कुड़ी बस कर हून। उसदे मनै गी रुक्की खाने आह्ले सोआलें दे परतें गी फरोली दिक्खो, केह् बीतदी ऐ उस पर, कदें पुच्छी दिक्खो। आह, बहुत अच्छे। शुक्रिया। कदें पुच्छी दिक्खो अनभोल कुड़ी गी, जेह्दी जुआनी गी गुज्झी-गुज्झी नजरें नै तोसदे न, मौका मिलदे गै शकार बनांदे न, भोगदे न। बाद च न्याय आस्तै भटकदी ऐ दर-दर, ओह्दी बेबसी, ओह्दी पीड़ बुज्झी दिक्खो, ता उमर उस पर केह् गुजरदी ऐ, कदें पुच्छी दिक्खो, कदें पुच्छी दिक्खो। वाह, वाह। बहुत खूब, बहुत खूब। शुक्रिया। चलो, हून तुं'दी जेह्ड़ी पसंद दी कविता, ओह् बुनतर सनानी आं में। Popular demand, popular demand. बुनतर। जी। जदूं कदें रिश्तें दे स्वैटर पर घनी घोंटनी बुनतर लगनी आं पान। जदूं कदें रिश्तें दे स्वैटर पर घनी घोंटनी बुनतर लगनी आं पान, तां गुंझल लगी पौंदे न मी पलचान। तां गुंझल लगी पौंदे न मी पलचान, किश बड्डे, किश निक्के घुरे मिगी लगी पौंदे न सतान। हां, हां, हां। घुरे जेह्ड़े डिग्गी-डिग्गी पौंदे न। वाह, वाह, वाह। घुरे जेह्ड़े डिग्गी-डिग्गी पौंदे न, बुनती गी खिड़न नेईं दिंदे। घुरे जेह्ड़े डिग्गी-डिग्गी पौंदे न, बुनती गी खिड़न नेईं दिंदे। बार-बार चुक्कनी आं डिग्गे दे घुरें गी, कदें द्रोड़नी आं, कदें फ्ही बुननी आं। कदें द्रोड़नी आं, कदें फ्ही बुननी आं, उ'नें सलाइयें कन्नै जेह्ड़ियां सचज्जल हियां कदें, पर हून लग्गी गेदा ऐ जंगाल। बहुत अच्छा। पर हून लग्गी गेदा ऐ जंगाल। Thank U. जंग। पर हून लग्गी गेदा ऐ जंगाल, नेह् खंभे आंगर जेह्ड़े उप्परा ते शैल न, पर अंदरो अंदरी गर-गर करा दे न। वाह। पर अंदरो अंदरी गर-गर करा दे न, इं'दे कन्नै फ्ही बी निभना पवा दा ऐ, बुनने पवा दी ऐ। इं'दे कन्नै फ्ही बी निभना पवा दा ऐ, मुट्टसरे मने मरक्खें लाई, एह् रिश्तें दी कनेही बुनतर ऐ, जेह्ड़ी निग्घ निं दिंदी, भखन निं भखांदी, जेह्ड़ी निग्घ निं दिंदी, भखन निं भखांदी, धुखन दिंदी ऐ। फ्ही बी निभना पौंदा ऐ। वाह, वाह। फ्ही बी निभना पौंदा ऐ, बुननी पौंदी ऐ कोई होर बुनतर। हां। फ्ही बी निभना पौंदा ऐ, बुननी पौंदी ऐ कोई होर बुनतर घिरे दे घूरें गी चुक्कियै, कदें घटाइयै, कदें बधाइयै, बड़े जतने। पर इ'नें घूरें चा फ्ही बी कोई ना कोई घूरा घिरी गै जंदा ऐ मेरियें सलाइयें च। बहुत सुंदर, बहुत। शुक्रिया, शुक्रिया सर। बहुत अच्छा। चंचल जी, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। शुक्रिया सर, शुक्रिया। बुनतर ही जां लाल बत्ती ही, ओह्दे केंद्र च जेह्ड़ा दुख ऐ, जेह्ड़ा संवेदनशीलता ऐ ना, बहुत खूब, बहुत खूब। और शुक्रिया, शुक्रिया। अस धन्न होए कि अस तुसेंगी सुनी सके। में बी बड़ी धन्न होई। मैम, मुबारक। साढ़ा मंच जेह्ड़ा ऐ अज्ज सज्जे दा ऐ, साढ़े बिच डोगरी दियां पैह्ली कवित्री और डोगरी कविता दी रहनुमाई करदियां न और कि'यां देसें बदेसें च भाशा दा लड़ फगड़ियै उसी घमकेरी कड्ढेआ और भाशा दा नांऽ रोशन कीता, पद्मश्री पद्मा सचदेव जी। परतियै तुं'दा इक बारी स्वागत करनी आं। और हून मेरी बारी, में इक गजल पढ़ां, ओह्दे बाद में दो कवितां तुं'दे अग्गें पेश करां। इजाजत ऐ? हाँ, स्वागत। सक्खनी गागर करमें आह्ली, भरनी रेही, भरदे रेह्। सक्खनी गागर करमें आह्ली, भरनी गै ही, भरदे रेह्। झूठा, सच्चा, सुच्चा, भिट्ठा, मनै जो आया, करदे करदे रेह्। वाह, वाह। झूठा, सच्चा, सुच्चा, भिट्ठा, मनै जो आया, करदे रेह्। विधमाता दे लेखैं अग्गें भला कुसै दी कतूं चली। विधमाता दे लेखैं अग्गें भला कुसै दी कतूं चली। आसें आले छैनी थोड़ें किस्मत फ्ही बी घड़दे रेह्। घड़दे। वाह। आसें आले छैनी थोड़ें किस्मत फ्ही बी घड़दे रेह्। घड़दे। निम्मो झानी चार चफेरै हीले तां गै करना पे। तज्जी खारा पानी सारा हौले होइयै तरदे रेह्। ते न्हेर मन्हेरे जम पैंडे हे। न्हेर मन्हेरे जम पैंडे हे, इक्कले मुक्कले गाना पे। बनियै चन्न कदें ध्रुव तारा, न्हेरें गी अस छड़दे रेह्। वाह, वाह। सक्खनी गागर करमें आह्ली, भरनी गै ही, भरदे रेह्। भरदे रेह्। वाह। बहुत खूब, बहुत खूब। बहुत शुक्रिया जी। में कविता पेश करा करनी आं, काले परछामें। कुत्थुआं कुतै एह् आई भिड़के, कुत्थुआं कुतै एह् आई भिड़के, जीवन सफर च आई भिड़के, जबुक काले घुग्गड़ परछामें। जिन्न जनौर जां दानव लभदे, माह्नू ते नेईं होई सकदे। डरै कशा एह् मते डरौने, गुप्प न्हेरें शा मते घनौने। होना कोई ते आका इं'दा, जाए दे बी खबरै कुस दे। हांबै करदे दिक्खो कि'यां, नसदे, त्रपदे, डिगदे, ढौंदे। नजरीं अक्खीं खोबी दियां, घात शकारी लांदे जि'यां। जिन्न जनौर जां दानव लभदे, माह्नू ते नेईं होई सकदे। होई। हाँ, क्या बात। बहुत अच्छा। इं'दी अक्खीं रक्त चोऐ दा, इं'दी अक्खीं रक्त चोऐ दा, अश्कै खंदे खड़े खड़ोते, मुंहै गी बी लहू लग्गे दा, लार च मुखै चोंदी रौंह्दी, दया भाव कोई ऊंच नीच, बिंदक मासा रैह्म निं करदे, जोरें जबरें झूठ फरेबें सच्चाई गी घेरै करदे, जिन्न जनौर जां दानव लभदे, माह्नू ते नेईं होई सकदे। क्या बात। एह् जम पैंडा मुक्की जाना, एह् जम पैंडा मुक्की जाना, जफर जाल एह् चुक्की जाना। जोतें दे अंबार न किन्ने, इक इक करी जगाओ ते सेही। पुन्नेआ औनी पक्क जरूर, पुन्नेआ औनी पक्क जरूर, चानन होना न्हेर गबार, बनी फनाका ठंडा ठीर, बनचै आपूं अपने पीर। जिन्न जनौर दानव सब्भै दिक्खी नस्सन साढ़ी शीर, ते फ्ही फ्ही होई जाचै इक जलसीर। शुक्रिया जी। वाह। शुक्रिया। बहुत अच्छे, बहुत अच्छे। शुक्रिया, शुक्रिया मैम, शुक्रिया। मेरी अगली कविता, जीवन काल। जीवन काल, जीवन काल। हां। जीवन काल बधा दा अग्गें, जीवन काल बधा दा अग्गें, सुरें बेसुरें ताल बेतालें, एका ताल ताथेइयें गाना, पर में किश भलेखें जाना। वाह। साजंदें दी ठोकर खाइयै साज कदें बी सुरें निं रलदे। कोह्दी डफली, केह्ड़ा राग, हर साज दे अपने भाग। खिच्च ध्रूड़ ते पेदी रौह्नी, सुरें नै पर नेईं बैर बकोर। थां-थां सुर सजांदी रेही, भामें धिङो जोरी सेही। जीवन काल बधा दा अग्गें, सुरें बेसुरें ताल ताल बेताल ने। क्या बात। वाह, वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा, प्रभले। क्या बात। कदें बझोंदा भलेआं अपना, कदें बझोंदा भलेआं अपना, भले हारी एह् सब्त बगाना, दुख कसाले फेरा पांदे, फ्ही खुशियें लेई थां बनांदे। कदें प्यारा फुल्लें आंगर, कदें कंडें मंझ जकोए दा, सूतर सूतर कसोए दा, सूतर सूतर कतोए दा, फर्जें हेठ दबोए दा। आहा। जीवन काल बधा दा अग्गें, सुरें बेसुरें ताल बेताल। मरू थलै च फिरदा रौंह्दा, इक्कला मुक्कला आप मुहारा, भाव रैह्त रेतू दा कण एह्, सड़दा बलदा धुप्पै रोज, उड़दा फिरदा अंधी कन्नै, कदें बनांदा टीले बड्डे, खड़बातै दे हत्थ चढ़े दा, टीले शा फ्ही होंदा समतल, जीवन काल बधा दा अग्गें, सुरें बेसुरें ताल बेतालें। इक जीवन इच किन्ने जीवन, इक जीवन इच किन्ने जीवन। वाह, वाह, वाह। शुक्रिया। इक जीवन इच किन्ने जीवन, इस्सै चाल्ली चलदे रौह्ने, कदें बझोने इत्र फलैल, कदें कदें एह् खलदे रौह्ने। आसां मेदां सुखने किन्ने, आसां मेदां सुखने किन्ने, किरमिर किरमिर किरदे रौह्ने। गंढ त्रुप्प इक थां दा करनी, दूए थां दा छिरदे रौह्ने। वाह, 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 क्या बात है, कल्पना जी। परतियै पढ़ो इसी, परतियै पढ़ो। शुक्रिया सर। इक जीवन च किन्ने जीवन, इक जीवन च किन्ने जीवन, इस्सै चाल्ली चलदे रौह्ने, कदें बझोने इत्र फलैल, कदें कदें एह् खलदे रौह्ने। आसां मेदां सुखने किन्ने, किरमिर किरमिर किरदे रौह्ने। गंढ त्रुप्प इक थां दा करनी, दूए थां दा छिरदे रौह्ने। जीवन काल बधा दा अग्गें, सुरें बेसुरें ताल बेतालें, एका ताल ता थेइयें गाना, पर में किश भलेखें जाना। बहुत बहुत शुक्रिया। वाह, वाह। बहुत खूब, बहुत, बहुत। बहुत अच्छा। वाह, वाह, वाह। हून अस अपनी कवि गोश्ठी अग्गें बधाने आं। अनसोधे पैंडें पर चलदे, पैंडें गी मंजल च ढलदे, झल्ली लैंदा सब किश बंदा, पर किन्ना किश छुड़की जंदा। वाह, वाह, वाह। तुसें गी पता लग्गी गेआ होना कि में कुसी साद्दा देना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हून में बड़े गै मान ते आदर कन्नै कविता पाठ लेई साद्दा देआ करनी आं हर दिल अजीज, दरिया दिल, अपनी कविताएं आंगर खूबसूरत ते संवेदनशील, मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें च अपनी कविता, गजल, नज़म दा लोहा मनवाई चुकी दियां। बड़ी गै दिलकश आवाज इ'नेंगी बख्शी दी ऐ उप्परा आह्ले ने। ओह् आखदे न कि बोले तो नाम ही काफी है, विजया ठाकुर। क्या बात। क्या बात है, क्या बात है। आइए विजया जी। बहुत बहुत शुक्रिया प्रमिला जी। विजया, विजया, मेरी शुरू च गै इक फरमाइश ऐ। जी सर जी। इ'यै गजल सुनाओ। शुक्रिया सर, में जरूर सुनांग। पर किन्ना किश छुड़की जंदा। इ'यै गीत सुनागी में, पर थोह्ड़ा जेहा में सुनियां जिन्नियां नज़मां, उं'दे भावें कन्नै बड़ा सारा कुछ मसूस कीता। ते में पैह्लें ते नमस्कार सारें गी, ते एह् कि में अपनियां चार पंज सतरां पढ़ियै फिर तुसें गी गीत सनानी आं। नमस्कार बोबो जी। नमस्कार। कि मौसमें दी बेशुमार साजिशें दे दरमियान, एह् कोरोना काल च होया हा, कोरोना काल च लिखी ते में सांझा करनी कि मौसमें दी बेशुमार साजिशें दे दरमियान, झुसमुसी ते पतझड़ी शरारतें दे बावजूद, क्या बात है। बदलुएं दी बेरुखी, सीतें दे ठारें दे बगैर, जिंदगी दी जिद्दली किश काविशें दी रोलिया। जिंदगी दी जिद्दली किश काविशें दी रोलिया। जंगलें, जाड़ें ते बागें फ्ही में दिक्खेआ ऐतकी, गीत मुक्ति बोध दा गै गा'रदा बसंत हा। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। क्या बात। गीत मुक्ति बोध दा गै गा'रदा बसंत हा, ते धरत गी शंगारियै कुड्ड पा'रदा बसंत हा। बहुत खूब। ते ब्हाऊ इच न ब्हारें दियां मस्त जन त्यारियां, ब्हाऊ इच न ब्हारें दियां मस्त जन त्यारियां, मौसमी बदलाऽ गवाह न, खिड़ियां न क्यारियां। मौसमी बदलाऽ गवाह न, खिड़ियां सब क्यारियां। ते लिस्सियें नदियें दे मन बी मेदें दा संचार ऐ। लिस्सियें नदियें दे मन बी मेदें दा संचार ऐ। कंढियें खड्डें पर बिंद इक जीवनै दी सार ऐ। क्या बात। दुआस ते निरास मन सुआरदा बसंत ऐ। धरत गी शंगारियै कुड्ड पा'रदा बसंत ऐ। में इक गीत प्रस्तुत करनी आं, कि मिगी लगदा मेरा टाइम उस्सै च गै पूरा होई जाना जी। अनसोधे पैंडे पर चलदे, क्या बात है। पैंडें गी मंजल इच ढलदे, वाह, वाह। झल्ली लैंदा सब किश बंदा, पर किन्ना किश छुड़की जंदा, पर किन्ना किश छुड़की जंदा। वाह, वाह। बहुत शुक्रिया। किन्ना डूंह्गा सर जीवन दा, भेत बी बक्खरा हर जीवन दा। किन्ना बी कोई होऐ ढंगी, सोचें इच पेई जंदी तंगी। क्या बात है। क्या बात है। बहुत, बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। कच्छ लभदे जे डुबदा डंगा, तां किन्ना किश छुड़की जंदा, तां किन्ना किश छुड़की जंदा। ते दरेआ आंगर उ'ऐ सजदा, वाह। नित जो सजरा होइयै बगदा। क्या बात। दरेआ आंगर उ'ऐ सजदा, नित जो सजरा होइयै बगदा। सुक्कन सीरां कुरजो कुरजी, खीर गलोंदा ओह्दी मर्जी। क्या बात। थिड़की जा जे जीवन बंबा। वाह, वाह, बहुत। थिड़की जा जे जीवन बंबा, तां किन्ना किश छुड़की जंदा। क्या बात। वाह, वाह। मेरी भुक्खा जीवन पलदा, तखलीकें च पल पल ढलदा। चन्न चाननी खेढां करदे, वाह। जीवन रस फुल्लें च भरदे। वाह। बस अनजांता रौंह्दा बंदा, हर पल क्या किश छुड़की जंदा। आखिरी बंद ऐ कि मिट्ठियां तानां, बाऊ च कोला, हिरख समोधी बोल बी बोला। सूरज दे लश्कारे सलनी, न्हेरें दी बुशकी च तरनी। वाह। जे उत्साह बिंद पेई जा ठंडा, वाह, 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 वाह। वाह, वाह, वाह। तां किश छुड़की जंदा। वाह, वाह, उत्साह बिंद पेई जा ठंडा। क्या बात है। छुड़की जंदा। जे मेरा टाइम है ते में इक निक्की जी गजल होर पढ़ना चाह्ङ। है नी? हेलो, हेलो, हां, में इंटरप्ट कर रहा हूँ। हेलो। हाँ जी, हाँ जी। पद्मा होरें पढ़ाई लैओ, ओह् टेलीफोन आवा दा, कड्ढी मुड़ी। मेरे बाद पढ़ी लैंदी आं फिर। ठीक है सर, ठीक है। अब मैं बंद करां? मैं बंद करां सर? पढ़ाई लैओ, फिर पढ़ी लैओ तुस, उ'नें पढ़ाई लैओ। ठीक है sir. We'll get back to you. We'll get back to you, दीदी। Okay, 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 sure. Okay, thank you very much. Thank you. हून प्रोटोकॉल दे स्हाबै, जि'यां पैह्लें गल्ल कीती कि पद्मश्री पद्मा सचदेव जी, साढ़ियां बड़ियां प्यारियां बोबो जी, इ'नेंगी आखिर च गै पढ़ना हा, पर इं'दे आखने पर, इं'दी इच्छा दे मताबक अस इ'नेंगी हून गै पढ़ा करने आं। इं'दा आखे दा सिर मत्थै। में बड़े गै मान और बहुत इज्जत कन्नै इ'नेंगी सादा दिन्नी आं जे ओह् अपनियां रचनां सनाइयै असेंगी आशीर्वाद देन। पर एह्दे कोला पैह्लें में दो लाइनां पढ़ना चाह्ङ इं'दियां। भाद्रो ने रोहै कन्नै भन्नियां दुआरियां। भन्नियां दुआरियां। भाद्रो ने रोहै कन्नै भन्नियां दुआरियां, मिगी इ'यां झाल पेआ जि'यां जि'यां कोई आया। क्या बात। क्या बात। मेरा फेवरेट गीत है। घुंघरू उच्ची उड़ान, जाइयै थम्मना कि'यां शमा। डोगरी कविता जगत च नारी दा प्रतिनिधित्व करा करदियां। वाह, वाह, बहुत खूब। स्वागत, बहुत बहुत स्वागत। बड़ी मेहरबानी। सारे कोला पैह्लें में एह् गल्ल आखना चाह्न्नी आं कि मी तुसें सारियें गी अपने कन्नै इत्थै बैठे दे दिक्खियै बड़ी भारी खुशी होआ करदी। क्या बात है, क्या बात। सानू बी बड़ी। अदूं तुस नेईं हियां जम्मी दियां। जदूं में पैह्ली बारी कविता पढ़ी ही, थुआढ़े चा कोई बी जम्मी दी निं होनी, क्योंकि एह् गल्ल 60-70 साल पैह्ले दी ऐ, 60-65 साल पैह्ले दी ऐ। ते में लिखदी होंदी ही ते मेरी स्हेलड़ी चन्नी, नुआढ़े भ्राऊ ने आखेआ कि डोगरी दा कवि सम्मेलन करा करने आं, ते पद्मा जाग उत्थै? में आखेआ, "जरूर जाग, की निं जाग?" मतलब ऐ, हल्लाशेरी देने कन्नै गै कम्म बनदा ऐ ना, इ'यां थोह्ड़ा। अग्गें में गेई, में जाइयै कविता पढ़ी, लोक टऊ होई गे। पैह्ली कुड़ी ही ते दूआ एह् हा जे कु'न्नै लेइयै दित्ती? एह् बड्डी गल्ल ही, कु'न्नै लिखियै दित्ती? सारें पुच्छेआ, सारे इक दूए गी पुच्छन, "तूं दित्ती, तूं दित्ती?" उ'नें आखेआ, "नेईं, एह् इ'नें आपूं गै लिखी दी ऐ।" ते बस कवित्री होई गेई अपने आप गै, हैं। पैह्ली कविता पढ़ी ते मेरा भ्राऽ निक्का मेरे कोला आशुतोष ऐ, ओह्दे कोला निक्का ज्ञानेश्वर ऐ। ते आशुतोष बी आखन लगा, "चल तूं घर, अज्ज में दस्सना माता जी गी, तूं उत्थै मर्दे कन्नै बेहियै ते कविता पढ़ियै आई।" अच्छा। में आखेआ, "किन्ने पैसे?" आखन लगा, "8 आने देई ओड़।" उसलै मतलब बुर्ज मुट्टा हा जेह्ड़ा, ओह्दा इ'यै स्तर हा। 8 आने बड़े होंदे हे, है ना? तो 8 आने में उसी देई ओड़े, क्योंकि उ'नें दिनें च गै मेरी कविता, इत्थूं में पढ़दी होंदी ही रेडियो परा, ते मिगी 20 रपेऽ थ्होंदे हे। 15 माता गी देई ओड़ने, है ना? ते फिर 5 रेही जाने, फिर 3 उ'नेंगी देई ओड़ने, फिर 2 रेही जाने, फिर 1 उ'नेंगी देई ओड़ना। हैं? क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात है। फिर उ'नेंगी देई ओड़ना, ते फिर आशुतोष जी पिच्छे, ज्ञानेश्वर किश शरीफ आदमी आशुतोष कोला, ओह् मतलब ऐ, बड़ा प्रगट ऐ। ते कविता में तुसेंगी जेह्ड़ी सना करनी आं, ओह्दा नांऽ उत्तर बैह्नी ऐ। वाह। उत्तर बैह्नी, उत्तर बैह्नी तुसेंगी पता होना जे उत्तर बैह्नी परमंडलै कोल उत्तर बैह्नी बी ऐ, ते कन्नै एह् बी ऐ जे उत्तर उतरैल बड़ियां घट्ट कविता, एह् कविता निं। नदियां। नदियां। नदियां जंदियां न, सारियां हिमालय परा उतरदियां ते हेठ जाइयै समुंदर च मिलदियां, है ना? दक्खन बक्खी जंदियां। दक्खन चा। हून अ'ऊं 80 ब'रें दी होई गेई आं, बिच बिच खंघना पौंदा ऐ। असें स्वीकार ऐ, स्वीकार ऐ। एह् साह् बी लैनी। साह् जिन्ने चिर आवा दा, उन्ना गै चिर गै सब किश ऐ। साह् गेआ ते समझो सब किश गेआ, है ना? तुं'दा आशीर्वाद म्हेशां साढ़े पर बनेआ र'वै, तुं'दा आशीर्वाद म्हेशां बनेआ र'वै। क्या बात। जींदियां र'वो। उसलै तुस कुतै, उ'ऐ में आखेआ, जम्मी दियां नेईं हियां, ते में इक्कली बैठी दी होंदी ही ते मी बड़ी ज्यादा, 80 ब'रें दी होई, तुसें सनाई ओड़ेआ में। ते मतलब ऐ, इक्कली बैठी दी होंदी ही, बड़ी शर्म औंदी ही सारें कोला। हैं, इक्कली अ'ऊं बैठी दी इक पास्सै, ते कदें कदें कोई, में आखेआ, "मी बी खरै कुसलै पढ़ांदे न जां कोह्दे कन्नै?" ते मी फ्ही दस्सी ओड़दे हे पैह्लें गै, उ'नेंगी पता घाबरदी बड़ी ऐ। अजकल ते निं घाबरदी, पर उ'नें दिनें च अ'ऊं घाबरदी ही। अच्छा, उत्तरबैह्नी ऐ ना मेरी कविता। अ'ऊं आं उत्तरबैह्नी, मेरा साथ निं कोई, इत्थै शैह् गै शैह् ऐ साथी, मात निं मात निं कोई। क्या बात है। क्या बात है। शैह् गै शैह् ऐ साथी, मात निं कोई। बगदी बत्ता शा में उल्टी बत्त सुआरी। नदियै दे बाहे शा उल्टी छाल में मारी। सारे साथी गे मेरे सागर दी गोदा, सारे परजा उसदी, पर ओह्दा राजा कोह्दा? आहा। वाह, वाह। सारे परजा उसदी, पर ओह् राजा कोह्दा? क्या बात। ओह्दे च मिलियै अपना आप मटांदी निं अ'ऊं, मिटे बिना ते ओह्दे नै बी मिली पांदी निं अ'ऊं। इ'यै सोचियै अ'ऊं इत्थुआं बापस गै होई लेई। हैं? वाह। अ'ऊं आं उत्तरबैह्नी, मेरा साथ। क्या बात। वाह, क्या बात है। क्या बात। कोई बी रस्ता जेल्लै मी लब्भेआ अनपनछांता, अग्गें दीया लेइयै चलदा रेहा बधाता। वाह। जेह्ड़ा बी रस्ता मी लब्भा अनपनछांता, अग्गें दीया लेइयै चलदा रेहा बधाता। पद्मासन च बैठी ते अ'ऊं बनी तलाऽ, त्रेहाए दे रुक्खें दा अ'ऊं बनी गेई, सबब बनी गेई। वाह जी वाह। आराम कन्नै पढ़ो तुस, आराम कन्नै पढ़ो। लगी पेई अ'ऊं। हे भगवान। हैं? तो ब्रेक कर लो बिच, थोड़ा साह ले लो। धैर्य बनी गेई। सुक्खे पत्तर भागा नस्सा दे न मेरे अग्गें, शुभ लगने इच फुल्ल खिलै दे मेरे कनारै। सुंदर डोगरी बाबी बाई, वाह। सुंदर डोगरी बाबुल जाई, सुंदर डोगरी बाबुल जाई। वाह। जाई। हैं, वाह ओए। सुंदर डोगरी बाबुल जाई, कुड़ी निं कोई, अ'ऊं आं उत्तरबैह्नी, मेरा साथ निं कोई। क्या बात है। शैह् गै शैह् साथी, मात निं कोई। वाह, वाह। क्या बात। रात चाननी मेरे अग्गें दौड़ा करदी, बूह्टें दे साए लांदी खेढा करदी। कुसै नच्चने आह्ली दी तत्कार बनी गेई, जगह जगह उजलाए इक संसार बनी गेई। चारे कोनै ल्हांदी अपने इक कोने नै, सुत्ता जंगल जगाई गेई अपने रोने नै। इक वाह, वाह। एह्दे जैसी दूई कोई कमजात निं कोई। क्या बात, क्या बात। एह्दे नेही दूई कोई कमजात निं कोई। अ'ऊं आं उत्तरबैह्नी, मेरा साथ निं कोई। क्या बात है, क्या बात है। क्या बात है। मिगी पक्का पता ऐ, जां स्कूल जंदे होगे पट्टी लेइयै। सॉरी। दिन उगदे गै सूरज ने सुन्ना घोली दित्ता, मेरा तन मन उजला होइयै गोली दित्ता। गोली दित्ता। भरी दपैह्री कोसे कोसे सेक उगासी। वाह, वाह, वाह। संञा ढलने लेई आई बड़ी उदासी। संञा लै ढलने बेल्लै लेई आए दुआसी। बात कुसै दी, गल्ल कुसै दी करने गी भामें मन आखै, रिश्ते का, वाह ओए। गल्ल कुसै ने करने गी भाएं मन कीता। क्या बात है, क्या बात। इक्कल सोखी जैह्र में घुट्टें घुट्टें पीता। वाह, वाह। वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। मजा आई गेआ। इक्कल सोखी जैह्र में घुट्टें घुट्टें पीता। क्या बात है, क्या बात है। झुल्लन दित्ता रस्ते च खड़बात निं कोई। हां, झुल्लन दित्ता रस्ते च खड़बात निं कोई। बात निं कोई। वाह, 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 वाह। अ'ऊं उत्तर बैह्नी, मेरी जात। साथ निं कोई। हां। वाह ओए, इस पनचक्की गी केह् आखने अस डोगरी च? चलेआ जदूं घराट मनै च बट्ट चढ़ी गेआ। चलेआ जदूं घराट मनै च बट्ट चढ़ी गेआ। हां, पढ़ अग्गें। पढ़ो तुस, बोलो तुस। मनै च बट्ट चढ़ी। बिच हा, पुड़ें दे बिच हा किल्ला, मेरे पैर तड़ी गेआ। वाह, वाह, वाह। वाह, वाह। कनकू दे भौंदे दाने ने अति होए दे। कनकू दे भौंदे दाने ने अति होई दी। हां। जि'यां जबरी कोई विधवा सती होई दी। वाह। हां, हां, हां। माह्नू दरेआएं दे छल बी मोड़ी लैंदा। लोड़ पवै तां बन्ने दे बिच जोड़ी लैंदा। वाह। अपनी मर्जी कन्नै अ'ऊं पिछड़ी परतोई। हां। अ'ऊं उत्तर बैह्नी, मेरा साथ निं कोई। साथ निं कोई। वाह, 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 वाह। क्या बात। मर्जी कन्नै अ'ऊं पिछड़ी परतोई। क्या बात है पद्मा जी। अपनी मर्जी कन्नै अ'ऊं पिछड़ी परतोई। क्या बात है, क्या बात है। बस, में हून 80 कोला उप्पर होई गेदी आं ते बाकी नज़म केइयें गी औंदी बी ऐ, इस करियै में इत्थै बसांऽ करनी आं। बसांऽ करनी। बहुत बहुत शुक्रिया। तुसें चार लाइनां बी पढ़ी दियां होंदियां ना, ओह् बी तुं'दा बड़ा बड्डा आशीर्वाद हा अज्ज दे दिन। बिल्कुल, बिल्कुल। अस चांह्दे हे अज्ज दे दिन तुस आओ, पढ़ो, दर्शन देओ, भामें दो लाइनां गै पढ़ो, लेकिन तुं'दियां दो लाइनां पढ़नियां बी बड्डे बड्डे ग्रंथ पढ़ने कोला बी बद्ध ऐ। एह् अस तुसेंगी आखचै। ललित जी, बहुत अच्छा जी। उप्पर पजा देओ, केह् गल्ल ऐ? जो सच ऐ, सो सच ऐ, पद्मा जी। अजें उप्पर जाना ही बड़े दिन न मेरे। नेईं, कौन उद्धर निं में भेजा दा। चलो, जान देआ दे आं। में तुसेंगी अपने कन्नै बन्नियै रखना चाह्न्नां, अपने कोल। अपने कोल रक्खो, पर एह् ऐ कि 7-8 साल बाद मिगी छोड़ी ओड़ेओ, फिर में आपूं टुरी टुरियै उप्पर होंदी जाङ। ओह् गल्ल एह् ऐ कि ओह् तुसें आखे दा अपनी मर्जी कन्नै परतोई, मर्जी तुं'दी गै फाइनल। वाह, वाह, वाह। सारे इ'यै समझदे न भाई कि मर्जी फाइनल मेरी गै। हां, मर्जी तुं'दी गै फाइनल। बहुत अच्छा, बड़ा अच्छा लग्गेआ पद्मा जी, बड़ा मजा आया। और क्योंकि असें एह् कविता पढ़ी दी बी ऐ, एह् सुनी दी बी ऐ, अस एह्दे भाव गी बी समझने आं। अस एह् समझने आं कि उत्तर बैह्नी कविता जेह्ड़ी ऐ ना, एह् असल च तुं'दे चरित्र दा शीशा ऐ, तुं'दी सोच दा शीशा ऐ, तुं'दे जीवन दा शीशा ऐ कि तुसें उ'नें जेह्ड़ियां चलदियां परिस्थितियां हियां, जेह्ड़े हालात चलदे आ करदे न, उ'आं नेईं चलियां तुस। तुस पानी दी उल्टी बक्खी तैरियां, तुसें तारी मारी पुट्ठे पास्सै, हैं? उद्धरै ही गेइयां, जिद्धरै ही सब लोक जंदे न। और तुसें जेह्ड़ा कम्म कीता, उस्सै कन्नै नमें रस्ते बने। अज्ज जिन्ने तुं'दे सामनै बोला दियां न, अपनियां कविता पढ़ा दियां न, तुं'दा मसाल नेईं होंदी, तुसें एह् रस्ता नेईं बनाए दा होंदा ते इं'दे च कोई बी नेईं होंदी। बहुत अच्छा। बिल्कुल, बिल्कुल। भाई, केह् गल्ल ऐ? सच्ची गल्ल ऐ ना? जेह्ड़ी गल्ल सच्ची ऐ, सो सच्ची ऐ। हां, ते जिसलै में इक्कली बैठी दी होंदी ही पूरे कवि सम्मेलन च, ते में इद्धर उद्धर दिखदी रौंह्दी ही, मेरी बारी कुसलै औंदी ऐ, हैं? ते मी सारे जने ओह् करदे, सारें गी पता हा डरा दी ऐ थोह्ड़ी थोह्ड़ी, हैं? डरने आह्ली ते अ'ऊं है निं, पर घाबरी जरूर जंदी ही। ते इक बारी अस गे रामनगर, उत्थै अस कविता पढ़ा करदे हे, ते अ'ऊं पैह्लें जनानियें च बैठी, में उप्पर जाइयै इक्कली मर्दे कन्नै बौह्ना मिगी अच्छा नेहा लगदा। मतलब, इक जनानी बैठी, 30-40 मर्दे कोल, हैं? ओह्दे बाद फिर में केह् कीता जे अपना कविता पढ़ने दे बाद अ'ऊं गायब होई उत्थुआं, उत्थुआं अ'ऊं गायब होई, की जे मिगी इन्ना डर लग्गा जे पता निं केह् होग। पर बडलै सारियें अखबारें च मेरी तस्वीर, मेरी कविता इ'यै वाली ऐ छपी गेई, है ना? ते बड़ी खुश होई। अज्ज इन्नियां कुड़ियां दिक्खियै मिगी इन्ना खुशी होआ दी ऐ, में तुसें दस्सी निं सकदी। वाह, वाह। वाह, वाह, वाह। इन्नी खुशी। तुस आराम करो। जींदियां रवो ते थुआढ़े कन्नै गै होर होर कुड़ियां औंदियां रौह्न अग्गें, ताकि अस मर्दें कोला मतियां होई जाचै। अजें 50 गै। वाह, वाह, वाह। या दिक्खो ना, या ते कुड़ियां मर्दें कोला मतियां होई जान, या मर्द कुड़ियें आंगर लिखना शुरू करी देन। मर्द कुड़ियें आह्ला लेखा नेईं लिखी सकदे। में आखा ना ना। उं'दे कोला शैल लिखी सकदे न, मर्द जनानी कोला शैल बी लिखी सकदे न, ऐसी लेकिन उं'दे आंगर नेईं लिखी सकदे। पर कुड़ियें आंगर नेईं लिखी सकदे। स्हेई गल्ल ऐ। ओह् दुख दर्द जेह्ड़ा कुड़ियें गी थ्होंदा ऐ। वाह, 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 बहुत खूब, बहुत खूब, क्या बात। बड़ी अच्छी गल्ल कीती, बहुत अच्छा। क्या बात, क्या बात। हून इ'यां करो पद्मा जी। हां जी महाराज। तुस रैस्ट करो, इत्थै बैठो, सुनो, ते जिसलै तुं'दी इच्छा होग ते बेशक्क तुस चली बी जाएओ, पर हल्ली तुस बैठो ते थोह्ड़ियां जेह्ड़ी इक दो गै रेही गेदियां न साढ़ियां, बाकी सारियां तुसें सुनी लेइयां। शुरू च दो कुड़ियां ने सुनियां। शुरू च साढ़ियां दो त्रै फिकर निं करो, बधदियां गै रौह्नियां न। हां, बिल्कुल, बिल्कुल। है ना? विजया, जी सर। विजया, तुस अपनी इक होर सनाओ, जेह्ड़ी तुं'दे मना च ऐ। में समझा ना, में दिक्खा दा हाल कि तुं'दे मना च ऐ इक होर सनाना, ओह्दे बाद उषा दी पढ़ाओ। ओह् बी बोबो जी गी समर्पित ऐ कि कदें बदली, कदें छां, कदें इक धुप्प जना में। क्या बात है। कदें बदली, कदें छां, कदें इक धुप्प जना में, कदें आसें भरोचे दा नरोआ सजरा माना में। क्या बात है। बहुत खूब। प्रिया, मिगी रंगेआ ललारी ने, जि'यां कोई लैह्रिया होऐ। क्या बात, क्या बात। मिगी रंगेआ ललारी ने, जि'यां कोई लैह्रिया होऐ, जो मित्तरें गी बी अक्खरी जा, नेहा इक बांकपना में। क्या बात। मित्तरें गी बी अक्खरी जा, नेहा इक बांकपना में। कदें, केह् हा? कदें काफिर, कदें आदल, कदें ना समझ बी होनी। कदें काफिर, कदें आदल, कदें ना समझ बी होनी। बड़ी उच्ची, बड़ी सुच्ची, कची किश आदतना में। वाह, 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 वाह। बड़ी उच्ची, बड़ी सुच्ची, कची किश आदतना में। ते मिगी अग्गी दे लौरे ने दना बी हिरख निं साथी। मिगी अग्गी दे लौरे ने दना बी हिरख निं साथी। सुआह् च चुप्प जन बैठी दी ओह् दब्बी भखना में। सुआह् च चुप्प जन बैठी दी ओह् दब्बी भखना में। क्या बात है, क्या बात है। में अपनी मस्तिया जीना, करी लैने न नेह् हीले। में अपनी मस्तिया जीना, करी लैने न नेह् हीले। जो मंजिल तक ऐ जाई पुजदा, जी ओह् रस्ता कठन आ में। जो मंजिल तक ऐ जाई पुजदा, जी ओह् रस्ता कठन आ में। ते आखिर च इक कोई मेरा मनपसंद टप्पा तुसें सनानी ते में विदा लैनी कि मन रक्खनी आस इ'यां नंगे रुक्खें च सैले विश्वास जि'यां, नंगे रुक्खें च सैले विश्वास जि'यां, में टाले करी लैनी। लीकी ऐ तुलसी, मन रंग भरी लैनी। वाह, वाह। लीकी ऐ वाह, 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 बहुत अच्छे। रंग भरी लैनी। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। बहुत खूब विजय जी, बहुत खूब, बहुत बहुत शुक्रिया। में बोबो जी दा बहुत बहुत धन्यवाद करना चाहगी कि उ'नें तबीयत खराब होने दे बावजूद इत्थें आइयां ते असेंगी आशीर्वाद दित्ता। और धन्नवाद सारी महिलाएं दी तरफा बी में करङ, सारियें इत्थें बैठी दियें कवित्रियें दी तरफा करङ, जेह्कियां दर्शक इसलै बनी दियां उं'दी तरफा बी करङ कि तुसें सारियां मुश्कलां आपूं झल्लियां, कल्ले झल्लियां, खड़वात झल्ले ते साढ़े आस्तै तुसें बत्त पद्धरी कीती। ते अज्ज वाह, वाह। एह् मुमकन होई सकेआ कि अस इत्थें आं। दूई चीज, में ज्ञानेश्वर सर हुंदा बहुत बहुत धन्नवाद करना चाह्ङ। इसी आखदे निक्के पापू, जेह्के मुश्किल दे मौके पर मदद करदे न। और मी वाकई जिसलै ज्ञानेश्वर होरें इ'यां कीता, ज्ञानेश्वर सर ने इ'यां कीता, तुं'दी कविता तुसेंगी, उ'नें साथ दित्ता तुं'दे कविता पूरा करने च, ते मिगी अपने निक्के भापू चेता आई गे कि ओह् बी इ'यां गै करदे न। जिसलै मुश्किल औंदी ऐ, औख औंदी ऐ कोई, ते इ'यां गै शाना बशाना कन्नै होइयै, खड़ोइयै साथ दिंदे। क्या बात, क्या बात। ज्ञानेश्वर सर, तुं'दा बी बहुत बहुत धन्नवाद। बड़ा बड़ा। हून में हून बुला करनी आं उषा किरण किरण होर। सद्दा करनी आं। सद्दा करनी आं। सद्दा करनी आं। में सादा देआ करनी, में सद्दा करनी आं उषा किरण किरण होरें गी। चढ़दे सूरजै दी पैह्ली रिश्मै आंगर। वाह। कुछ कन्नै लोचदियां, पर क्या बात। बहुत शीतल। सत्त कविता दियां कताबां न, प्रकाशित होई चुकी दियां न। इक सीडी ऐ तुं'दे लेई। गीत रेडियो पर बड़े बजदे रौंह्दे न। और इक में जरूर थोह्ड़ा जेहा सनांग तुसें, जम्मने शा पैह्लें कैसी ओके घर टोरियां, जम्मने शा पैह्लें कैसी ओके घर टोरियां, कुत्थें गेइयां अम्मां मेरे हिस्से दियां लोरियां। हिस्से दियां लोरियां। उषा किरण किरण जी। वाह उषा। जी, सारें कोला पैह्ले आदरजोग बोबो जी गी नमस्कार ते फ्ही बाकी सारें गी नमस्कार। तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ बोबो जी। में बड़ा हिरख करनी आं ते मी अनुमति देओ कि में माड़ा मुट्टा किश पढ़ी सकां। नमस्कार। आओ महिला दिवस मनाचै। जी, मेरी कविता दा सिरलेख ऐ जी, आओ महिला दिवस मनाचै। गीत खुशी दे रलियै गाचै, आओ महिला दिवस मनाचै। बैर बरोध गी छंडी सुट्टचै, आओ बीऽ हिरखै दे राह्चै, आओ महिला दिवस मनाचै। नारी बाझ, नारी बाझ ऐ सृष्टि सुन्नी, नारी बाझ ऐ सृष्टि सुन्नी, बिन दाली जि'यां सक्खनी कुन्नी, ना गै मुन्ना, ना गै मुन्नी, ना गै मुन्ना, ना गै मुन्नी। तत्थ सारें गी समझाचै, आओ महिला दिवस मनाचै। अंदर बड़ियै रौह्ना नेईं ऐ, अंदर बड़ियै रौह्ना नेईं ऐ, बेल्ले बिंद बी बौह्ना नेईं ऐ। हक लैने हून हिम्मत करियै, हक लैने हून हिम्मत करियै, घर घर इ'यै सनेहा पजाचै, आओ महिला दिवस मनाचै। क्या बात है। नारी ऐ, thank U sir. नारी ऐ तां जगत सबूरा, नारी ऐ तां जगत सबूरा, सक्खना तिल्लू बी लब्भै पूरा, ना कोई चिंता ना गै झूरा, नारी दा हर रूप सराह्चै, आओ महिला दिवस मनाचै। क्या बात। जिसने प्योकै नसाई लाड़ी, जिसने प्योकै नसाई लाड़ी, भित्तें गी उसने सौंगल चाढ़ी, भुक्खे दे होई गेई हालत माड़ी, भुक्खे दे होई गेई हालत माड़ी। आओ हां उसी रस्तै, ओ महिला दिवस मनाचै। नारी ऐ तां जग फुलबाड़ी, नारी ऐ तां जग फुलबाड़ी, सैल्ली सैल्ली लब्भै बाड़ी, सैल्ली सैल्ली लब्भै बाड़ी, नारी दी पंछानो कीमत, माड़ी गल्ल निं इसी गलाचै, माड़ी गल्ल निं इसी गलाचै, आओ महिला दिवस मनाचै। नारी ऐ तां हर थां लोऽ ऐ, नारी बिना नेईं एह् ते ओह् ऐ, मिकी नारी जाति पर गौह् ऐ, मिकी नारी जाति पर गौह् ऐ, इसगी इसदा दवाचै, आओ महिला दिवस मनाचै। खिड़खिड़ हासे बंडदी रौंह्दी, खिड़खिड़ हासे रौंह्दी, किन्ने ते संडदी रौंह्दी, किन्ने धंधे संडदी रौंह्दी। मान करियै आओ लम्मियां पक्ख, इसदा आदर मान करियै आओ लम्मियां पक्ख, आओ महिला दिवस मनाचै। गीत खुशी दे रलियै गाचै, आओ महिला दिवस मनाचै। बैर बरोध गी छंडी सुट्टचै, आओ बीऽ हिरखै दे राह्चै, आओ महिला दिवस मनाचै, आओ महिला दिवस मनाचै। मेरी दूई कविता, नारी ते खलकत, ते खलकत। नारी ऐ तां गै खलकत सारी ऐ, नारी ऐ तां गै खलकत सारी ऐ, नारी ऐ तां गै जग भारी ऐ, नारी ऐ तां गै सृष्टि प्यारी ऐ। कम्मै काजै च रुज्झी रौंह्दी ऐ, भामें होंदी हुट्टी हारी ऐ। काजै च रुज्झी रौंह्दी ऐ, भामें होंदी हुट्टी हारी ऐ। नारी ऐ तां गै सुआमी प्रकृति ऐ, नारी ऐ तां गै सृष्टि दी सुआमी प्रकृति। नारी, नारी गीत ऐ, नारी प्रीत ऐ, नारी गीत ऐ, नारी झर झर झरने दा गीत ऐ। नारी नेईं तां चबक्खै सुन्न मसान ऐ, नारी नेईं तां चबक्खै सुन्न मसान ऐ, नारी नेईं तां सृष्टि निष्प्राण ऐ। नारी आन बान ते शान ऐ, नारी बौंसरी दी सुरीली तान ऐ, नारी क्षमा ऐ, नारी धी ऐ, अनुपम कृति ऐ। एह् सच्ची, एह्दे च सबर, संयम, शक्ति ऐ, कन्नै गै भाव न, नारी कन्नै गै शब्द न, नारी कन्नै गै मथुरा ते अवध न। नारी रूप ऐ, नारी श्रृंगार ऐ, नारी रूप ऐ, नारी श्रृंगार ऐ। एह् प्यार ऐ, बस प्यार ऐ, एह् प्यार ऐ, बस प्यार ऐ। नारी कन्नै गै जग पूर्ण ऐ, नारी नेईं तां सब किश चूर्ण ऐ। नारी लेई सोच गी मुलायम रक्खेओ, नारी दे अस्तित्व गी कायम रक्खेओ, की जे नारी नेईं तां किश बी नेईं, नारी नेईं तां किश बी नेईं, किश बी नेईं, किश बी नेईं। नमस्कार, मेरी निक्की नेही त्री कविता। तूं जननी जे नारी दी जगह अगर जनानी होंदा ते एह् मती डोगरी होई जानी। जी जी, में नोट करी लैंग बाबू जी, में नोट करी लैंग जी। जी, में नोट करी लैंग, तुं'दा मता मता धन्नवाद। तूं जननी ऐ। बड़ी तूं जननी ऐ। हां। जी, तुं'दा मता मता धन्नवाद जी। तूं जननी ऐ, तूं जननी बनने शा पैह्ले अपनी खडाली गी कैसी भन्ननी ऐ? की ऐ तुकी जागतें दी भुक्ख? की करनी ऐ लज्जित अपनी कुक्ख? की चाह्न्नी ऐ बिजन टाह्लिये दा, चाह्न्नी ऐ टाह्लिये दा, दियां टाह्लियां होंदियां न, धीआं नसीबें आह्लियां होंदियां न, धीआं हिरखै दी बेल न, जेह्ड़ियां कुड़में कन्नै करांदियां मेल न। धीआं करांदियां न बेह्ड़ा सुच्चा, चंगे कम्म करियै नांऽ करदियां न मां प्यो दा उच्चा। बिंद सोच, माता धरती बी अगर तेरे आंगर सोचै, बिंद सोच, धरती माता बी अगर तेरे आंगर सोचै, ते निक्कियें निक्कियें गल्लें दे घोचन घोचै। जे में नेईं उस्सरन देना रीढ़ें गी, चीड़ें गी, फलियें गी, कलियें गी, ते करनी ऐ कामना जे बिजन कलियें दे गै खिड़ी जान फुल्ल, तां एह् बड्डी भारी ऐ भुल्ल। पर धरती तेर मेर निं करदी, कुसै दे सुखने लेर ढेर निं करदी। इसदे चा बरोबर उगदे न मक्कां, कनक, दालां ते साग। लैह् लैह् करदी धरती सरांह्दी ऐ अपने भाग। इसदे चा बरोबर उगदे न अंब, केले, सैंतरे ते स्येऊ, गरगल, किंब, जमीरियां ते ढेऊ। धीआं सोह्ल कलियां, धीआं सोह्ल कलियां न मुआइयां। किम्बै दा चेता कराई ओड़ेआ भाई, बड़ी होई ऐ। जी, जी, जी। धीआं सोह्ल कलियां न, धीआं सोह्ल कलियां न, मोइयां जागतें शा भलियां न। इ'नेंगी बिंदना चंगा नेईं, इं'दे सुखनें गी मिंदना चंगा नेईं। बिंद सोचो कनेहा डरौना होग संसार, बिंद सोचो कनेहा डरौना होग संसार, इ'नें कुड़ियें ते चिड़ियें दे बगैर। बिंद सोचो एह् कलियां अगर फुल्ल बनियै नेईं मैह्कङन, बिंद सोचो अगर चुरमुर करियै चिड़ियां नेईं चैह्कङन, तां भला कुसै गी भले भाङन चिड़ियें दे थाह्र छड़े कां, कां कां करदे काले कां, छड़े कां, छड़े कां, छड़े कां, छड़े कां। छड़े कां। जी। क्या बात है, बहुत खूब। भाई, में हून बुड्ढी होई गेदी आं, 80 पार करी गेदी, ते अ'ऊं जा करनी, है ना? अच्छा। जींदियां रवो ते पढ़दियां रवो। बहुत शुक्रिया। जी, शुक्रिया। बहुत बहुत शुक्रिया। पद्मा जी, बड़ा बड़ा शुक्रिया आने दा, बहुत बहुत शुक्रिया। अच्छा बाबा, प्रणाम जी, बड़े बड़ी। सद्दने दा शुक्रिया, सद्दने दा। हां जी, प्रणाम बाबा, प्रणाम। बहुत गौरवान्वित मसूस करा दे आं, बड़ा गौह् मसूस करा करने आं कि साढ़े अज्ज इस मंच पर पद्मश्री पद्मा सचदेव, जेह्ड़ियां डोगरी दियां पैह्ली कवित्री न और जिनें बत्त पद्धरी कीती औने आह्ली पीढ़ी आस्तै, औने आह्लियें महिलाएं आस्तै, ताकि ओह् बी इस फील्ड च आई सकन और रचना जगत च अपना लोहा मनवाई सकन। और में उ'नेंगी thank U करनी आं, बहुत बहुत शुक्रगुजार आं उं'दी जे ओह् आइयां ते साढ़ी जेह्ड़ा कवि गोश्ठी ऐ, एह्दा मयार कुतै दा कुतै लेई गेइयां। हून में शुक्रिया अदा करनी आं उषा किरण किरण जी हुंदा। बहुत ही शैल रचना इ'नें पढ़ियां और बिल्कुल अज्जै दे संदर्भ च मेल खंदियां रचना पढ़ियां। और तुं'दा बहुत बहुत शुक्रिया दीदी। तुं'दा मार्गदर्शन और तुं'दा आशीर्वाद इ'यां गै साढ़े पर बनेआ र'वै। बहुत बहुत शुक्रिया। बिल्कुल, बिल्कुल महाराज, बिल्कुल। इक बारी में दो, बस हुन साढ़ी जेह्ड़ी कवि गोश्ठी ऐ, एह् बस हुन फाइनल स्टेजेस च बस पुज्जने गै आह्ली ऐ। दो शब्द आखना चाह्ङ। धरतै पर जीवन अंकुरित करदियें ओजस्वी रिश्में गी, न्हेर गबार दूर करदी, शीतलता बर्हांदी चाननी गी, जीवन देने आह्ली प्रकृति गी, खूबसूरती लटांदी वनस्पति गी, निरंतर बगदी नदी गी, ते पूरे ब्रह्मांड दी मातृ शक्ति गी साढ़ा क्या बात है। नमन अज्जै दे नमस्कार, क्या बात है, क्या बात है, बहुत खूब। एह्दे कोला पैह्लें जे में ललित सर होरें गी माइक सौंपां, में इक बारी परतियै अज्जै दी कवि गोश्ठी च हिस्सा लैने आह्लियें कवित्रियें दे नांऽ, मानजोग कवित्रियें दे नांऽ उं'दे अग्गें रक्खी ओड़ां। साढ़े बिच हियां पद्मश्री पद्मा सचदेव जी, उषा किरण किरण जी, विजया ठाकुर जी, डाक्टर चंचल भसीन होर, रितु सिंह जी, स्वतंत्रता मेहता, हिना चौधरी ते में प्रोमिला मन्हास। तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। हुन औपचारिक तौर पर तुं'दा धन्नवाद करने आस्तै में माइक हैंड ओवर करनी आं डोगरी संस्था दे प्रधान, मानजोग डाक्टर ललित सम्बोटा सर। शुक्रिया प्रोमिला जी। प्रोमिला जी, तुसें असल च जिन्ने खूबसूरत तरीके कन्नै इस गोश्ठी दा समापन कीता ऐ, ओह्दे बाद कुछ आखने दी जरूरत निं ऐ। तुसें बड़ा सफल संचालन कीता, बड़ा सुंदर एह्दा समापन बी कीता। में सिर्फ इक गल्ल जेह्ड़ी मी हुन सुनदे सुनदे ख्याल आया, दिक्खो, अज्ज साढ़ी इस गोश्ठी च इक पासै पद्मा होर न जेह्ड़ियां बम्बई दा आई दियां हियां, अज्ज इस गोश्ठी च बैठी दियां हियां, दूए पासै साढ़ियां रितु सिंह होर न जेह्ड़ियां बसंतगढ़ बैठी दियां न। क्या बात, कुत्थै बसंतगढ़ ते कुत्थै बम्बई। एह् तुस दिक्खो कि एह् जेह्ड़ा साढ़ा एह् मीडिया ऐ, एह् कि'यां लोकें गी जोड़दा ऐ। और में उम्मीद करा ना कि मिगी ऐसा विश्वास ऐ कि साढ़े सुनने आह्लें च बी दुनिया भर च सारे लोक, सारे डोगरे इस कार्यक्रम गी सुना दे होङन, खास करियै की जे अज्ज दे इस कार्यक्रम च पद्मश्री श्रीमती पद्मा सचदेव हुंदा असें नांऽ दित्ते दा हा, और ओह् आइयां बी, और ओह् जिन्नी देर बी इत्थै रेहियां, जेह्ड़ी बी उ'नें गल्लबात कीती, ओह् साढ़े सारें लेई प्रेरणा दा स्रोत रौह्ग। खास करियै जेह्ड़े नमीं लिखने आह्लियां कवित्रियां न, जेह्ड़ियां लिखा करदियां न, उं'दे लेई बी, जि'नें अग्गें लिखना ऐ, उं'दे लेई बी। और उ'नें जेह्ड़ा मार्ग प्रशस्त कीता डोगरी च कवित्रियें लेई, और इक नमीं राह् दित्ती, उसगी अस म्हेशा, म्हेशा उसगी चेता करगे, चेता करदे रौह्गे। और इस गल्ला लेई उं'दा बड़ा बड़ा शुक्रिया बी ऐ। में समझना कि स्त्री शक्ति लेई जां महिला दिवस गी मनाने लेई डोगरी आह्लें कोल पद्मा सचदेव हुंदे कोला कोई ज्यादा मकूल शख्सियत नेईं ऐ। पद्मा सचदेव होर गै न, ओह् मिसाल न, ओह् एग्जाम्पल न, जेह्दे कन्नै तुस सशक्तिकरण दी गल्ल करी सकदे ओ। सशक्तिकरण होंदा ते इ'यां होंदा ऐ साहित्य दे क्षेत्र च। इस वास्तै लगदा ऐ कि अज्ज दी साढ़ी गोश्ठी बड़ी सफल रेही, रचना बी बड़े उच्चे स्तर दियां पढ़ियां गेइयां। इ'नें बिल्कुल नमियां लिखा दे हे, जेह्ड़े रितु सिंह न और स्वतंत्रता ऐ जां हिना चौधरी ऐ, इ'नें बी बड़ियां खूबसूरत रचनां पढ़ियां और इं'दे कोला बहुत उम्मीदां असेंगी जागियां। और अज्ज में समझना कि जिस पर्पस लेई, जिस सोचियै असें जेह्ड़ी गोश्ठी एह् कीती ही, ओह्दे च पता लग्गेआ कि साढ़े डोगर च, डोगरी साहित्य च महिलाएं दी किन्नी शक्ति ऐ, उं'दी कैसी सोच ऐ, उं'दी कैसी प्रतिभा ऐ, साढ़े कोल किन्ना बड्डा खजाना, केड्डी बड्डी संपत्ति ऐ, एह् जेह्ड़ा साढ़े कोल कवित्रियां न, लेखकां न, और डोगरी साहित्य च जि'नें इस बेल्लै इन्नी रौनक भरी दी ऐ, और जिं'दे उप्पर असें उम्मीदां न आने आह्ले वक्त च बी कि इ'नें डोगरी साहित्य गी मते कोला मता अग्गें बी समृद्ध करना। सारे सुनने आह्लें दा, जेह्ड़े बी सुना दे न, उं'दा सारें दा बड़ा, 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 बड़ा शुक्रिया। उ'नेंगी इक बारी परतियै मबारक महिला दिवस दी। और जि'नें अज्ज पढ़ेआ, कविता पढ़ियां न, उं'दा बी बड़ा, बड़ा शुक्रिया। बड़ी, बड़ी खूबसूरत तुसें कविता पढ़ियां, तुं'दियां रचनां बड़ियां सुंदर हियां और बड़ियां मन गी लग्गियां। तो पवन जी, तुं'दा बी बड़ा शुक्रिया। और इक बड़े अच्छे ढंग कन्नै प्रोमिला होरें ज्ञानेश्वर हुंदा शुक्रिया कीता। और एह् प्रोमिला होर गै सोची सकदियां हियां इक ही गल्ल, निक्के भापू आह्ली गल्ल। एह् बहुत अच्छी लग्गी और बड़ी खूबसूरत तरीके कन्नै तुसें एह् गल्ल कीती। ज्ञानेश्वर जी, तुं'दा बहुत, बहुत शुक्रिया। सारें दा शुक्रिया जी। हून साढ़ा अज्ज एह् कार्यक्रम संपन्न होंदा ऐ। पवन जी, तुं'दा बी बड़ा, बड़ा शुक्रिया। पवन वर्मा जी, तुं'दा बड़ा शुक्रिया, तुसें इस टैक्नीकली सारी गोश्ठी गी चलाई रक्खेआ। शुक्रिया जी। धन्यवाद।